बीए फर्स्ट ईयर, बीए सेकंड ईयर और बीए फाइनल ईयर की अपार सफलता के बाद निर्माता राज वर्मा और निर्देशक प्रणव झा की सुपरहिट जोड़ी लेकर आ रहे हैं एमए प्रीवियस। लड़की देखे के प्रोग्राम ला मैं हा सेट कर डारे हूँ। कोई भी हालात में लड़की ला देख के हमन ला आनाच हे। नोनी ला बला ना, पानी वानी पिलाही। बेटी, सगा मन बर पानी तो ला। लड़की तो बहुत सुंदर हे, थोड़ा मोड़ा कुछु समझ में आत हे बेटा राज? थोड़ा मोड़ा का बोलथस बाबूजी, भैया ल तो पूरा समझ में आ गे। कैसे भैया? तोर बर संगी मया लागे, मया मोला लागे। पहिली नजर म समा गे, दिल म समा गे। हमन राज के बिहाव बर तैयार हन। मोर बेटा ला सरकारी नौकरी मिल गे, अब ये ढोर डॉक्टर बन गे, अउ तुमन कहे रहो ना सरकारी नौकरी मिल जाही त ब्याह कर देबो कहिके। वो लड़का का करथे? उहू ला सरकारी नौकरी मिल गे हे, अभी ज्वाइनिंग लेटर आने वाला हे। बधाई हो भैया। अरे तहू ला बधाई हो। मोला काबर बधाई भैया? काबर कि मोर ज्वाइनिंग उही कॉलेज म हो हे, जिहां तैं एमए प्रीवियस करबे। मैं बड़ भैया तैं छोटे हस, पैदा होएस लेट मा। तोर मोर बर्थडे संग मनाथन, मिलके रहिथन एक मा। फेर एती सब काम ला भाई करबो ने एके डेट मा। माँ, तेरा सपोर्ट झन कर। बेटा माँ ऊपर जाथे। मोर ऊपर नहीं, तोर ऊपर गे हे। हाँ, चोर चमारा मोर ऊपर गे हे, अउ ये पढ़ंता ह तोर ऊपर गे हे। हव। हव, हव, हव करत हस। चल। लपरही कहाँ के। मैं अउ मोर बड़े भैया कोनो भी बड़े काम ला एकेच डेट म करथन। अब वो ए कॉलेज म प्रोफेसर हो गे हे। फाइनल परीक्षा लेना जरूरी हे मंजिल। मतलब भौजी माँ समान होथे। हाँ। अउ मैं ओकर छोटे बहिनी हूँ। ते पाय के मैं तोर का लगहूँ? मौसी माँ। हाँ? लाले लुगरा पहिरा के ले जाहूँ तोला बिहा के। तोर बिना एको घड़ी मैं रह नहीं सकौं। घेरी बेरी काबर मोला आजमाए तैं हा वो। बाबूजी, जब भैया अउ मोर सबो काम एकेच डेट म होए हे, तब बिहाव घलो एकेच डेट म हो जातिस ना जी। बिहाव होए नहीं हे अउ समधी मन संगे संगरा डोंगरगढ़ घूमे बर गे हे। ए भौजी के सिस्टर। बोल भाटो के ब्रदर। Thank you, आज मोर बर्थडे म आए बर। सुन ए भौजी के सिस्टर, बनहूँ मैं तोर मिस्टर, तोला रानी बनाहूँ, आ जाबे गोरी मोर घर। हाँ, तिही बात के बतंगड़ बनाथस। थोथना ल देख अपन जाके आईना में, पूरा लड़ंकू दिखथस। आप मन के छोटे बेटा हमर दिशा के देवर हे, त देवर बन के रहे। मोर भाई ह कोनो खिलौना नो हे, जोन कोई भी आही ओकर साथ खेल के चल दिही। बाबूजी, पूरा बिहाव ला कैंसिल कर। नहीं, नहीं भैया, मोर चक्कर म अपन बिहाव ला कैंसिल झन कर भैया। करे ला पड़ही छोटे। तुंहर एके डेट के चक्कर म मैं अपन ऐसी तैसी करा लंव का? देखिए 7 नवंबर 2025 से आप सभी के नजदीकी सिनेमा घरों में एमए प्रीवियस। लाल लाल करेंगे, देश मुक्ति करेंगे। लाल लाल करेंगे, देश मुक्ति करेंगे। हमारा कामरेड पोरगल मन को लाल सलाम। नक्सलबाड़ी जिंदाबाद। ननपन ले मोर दाई ददा के संग छूट गे। बाबूजी घलो मंद पी पी के मर गे। कउनो नहीं बाचिस। तेरे को कामरेड बन के तेरे माँ का बदला लेने से ठीक रहेगा। न्याय पाने के लिए बंदूक पकड़ना। मोला जानकारी मिले हे कि ये इलाका में अवइया 15 अगस्त के दिन ओमन करिया झंडा फहराए के अपील करे हे। दाई, ये अतिक सुग्घर सुग्घर रंग मा ये झंडा ला कोन रंगे होही? माताराम, तोर बेटी मा वो सब्बो गुण हे, जेकर से हमर संगठन अउ मजबूत हो सकत हे। पहली पहली घर छोड़े में तकलीफ तो होथे, फेर समय के साथ साथ सबके आदत पड़ जाथे। तोला लिखे बर मोर सरी रंग सिरागे, मोर बेरंग होना अब खले नहीं मोला। के झन डौकी राखे के शौक हे रे भड़वा, गोल्लर साले। आज तोला गोल्लर ले बइला बनाथों मैं। तोला नेता के ऊपर पास से गोली चलाना हे। भीमा अउ उर्मिला के बीच कुछु गड़बड़ हे, उंकर बीच मया वया के चक्कर हे लगत हे। बोल, का कहानी हे तुमन मन के? चल, ये झंडा ला आगी लगा, जला डाल ए सरकारी कपड़ा ला। शरम आथे हमला, तोर सही गद्दार हमर आंदोलन म हमर संग म रिहिस। नीचे रख बंदूक। झन मारो मोर मया के चिन्हा ला। जब सबला मोर से छीन डारे हस, तो मोला जियत काबर छोड़े? काबर? मोरे संगी, कइसे भुलाहूं? ये माटी राधा के मया के माटी हे। तोर मया मोर आँखी मा, मोर हृदय मा, मोर नस नस में बोहावत लहू के कन कन में समाए हे भीमा। गाड़ियों का काफिला सुकमा से जगदलपुर की ओर जा रहा है। लोकेशन झीरम घाटी, ओवर। कौन है धर्मा? मैं हूँ धर्मा। नइ बाँचे चोला संगी कोलिहा के चाल मा, फंस जाबो लगथे का मेकरा के जाल मा। मछरी बर गरी तरी चारा फंसाए हे, देखत हवय टुकुर टुकुर आँखी गड़ाए हे। पाछू पाछू हमला गिरहा कुदावत हे, बने भाग भांचा पल्ला पुलिस आवत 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 हे। पार्वती, ए पार्वती। का होगे जी? काबर अतिक चिल्लात हो? अरे वो आरती बेटी के घर ले जाए बर सब्जी भाजी तोड़ के लान दे हंव। हाँ। अउ दार मसूर बरी बिजोरी जोरहूं कहात रेहेस, जोरागे वो? जोर डरेंव जी, महूं ला चिंता हे वो। ए दे जिमी कांदा जोरा गे हे, ए दे बरी। हाँ। बेटी ले बर ओकर ससुराल जात हे त खाली हाथ थोड़े जाही मोर बेटा। फेर तोर बेटा जित्तू हे कहाँ? खाली खात हे अउ दिन भर गली गली घूमत हे। काय घूमत हे? काय घूमत हे? अरे नइ घूमत हे तो कहाँ हे? कहाँ हे तोर बेटा जित्तू हा? तिही बता ना। अरे पहिली ले मालूम रहिसे नालायक ला कि बहिनी ला ले बर जाना हे, त कहाँ मुड़मुड़ात हे? कहाँ मुड़मुड़ात हे? फोकट के पाछू पड़े रथस ते लइका के। मिठाई विठाई लाए बर अउ सुमो किराया करे बर बेरला गे हे मोर जित्तू बेटा हा। 5000 धर के। ये मोरो 5000। तुमन मुंह फाड़ के का देखत हो बे? दशरथ ठाकुर के चकरी चलत हे रे, सब कोई मिल के खा लेथन। 3000 मैं खाहूं, ते कतिक खाबे रे? 1000 रुपया खाहूं। ते? महूं 1000। ए दे, हो गे तीन दू पाँच। बेगम। एकर छक्का नहीं बाचिस, एकर गुलाम नहीं बाचिस, त तोर बेगम कहाँ ले बाचही रे? अभी देख ये बेगम। ये बेगम। ये बेगम। ये बेगम। ये बेगम। ये बेगम। अरे पुलिस, अबे, अबे पुलिस रे। भाग, भागो रे, भागो रे, भागो रे। भाग, छोड़ ये सब। भाग, पुलिस आ गई। भाग। भाग, पुलिस, भाग, भाग, भाग रे, भाग, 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 भाग। साले, छोड़ रे। भाग रे, भाग, भाग, भाग। और मारे, छोड़, भाग, साले। साले। आज के बाद नहीं खेलों काट पत्ती। ए बत्ती, इही ला कहिथे असली काट पत्ती। गिन ना, गिन ना, कते हे तेला गिन ना। छोड़ अबे, जेन होही तेन होही, का करना हे? भाई मोला जान दे घर, बाबूजी इंतजार करत होही, मिठाई गाड़ी लेके घर पहुंचना मोला जल्दी। अच्छा बेटा, ये सबो पैसा तोरे? हाँ, अब मैं दिमाग में लगाहूं, त का मैं चुकूल में जाहूं रे। अरे यार, अबे ते भाई अस मोर, मोर दोस्त अस। अबे, तोला खाली हाथ थोड़ी भेजहूं मैं। ए ले, चल ऐस कर, जान दे मोला बे, लेट हो गया हूँ। ठीक है बे। हाँ? अबे, सौ रुपया रे, भाग गे साले। इही ला कहिथे, मेहनत करे मुर्गा, अंडा खाए फकीर। त मिल रे साले, तब तो बतावत हूँ। हाँ। अरे पार्वती। काय जी? जित्तू आइस मिठाई अउ गाड़ी लेके? आवत होही, अतेक काबर हड़बड़ात हव? अरे हड़बड़ात नहीं हंव वो, सांझ तक वापिस घलो आना है। पता नहीं कब आही त कब जाही, समझ नहीं आय टूरा के हिसाब। अरे कब आही नहीं बाबूजी, आ गे हंव। हाँ? ये आरती बहिनी घर बर मिठाई अउ गाड़ी बाहिर खड़े हे। अच्छा जा बेटा, अब तैयार हो जा। अउ सुन, ये दे एक जोड़ी कपड़ा अउ जोर दे हंव। अरे माँ, कपड़ा ला का करहूँ? शाम को तो वापिस आ जाना है। देरी करके तो तैं खुद ही जात हस, अउ फेर उहाँ रुके ल पड़ गे ता। हाँ। ठीक है ना गा, एला धर, मैं कपड़ा बदल के आत हूँ। बहुत प्यार करते हैं तुमको सनम, कसम चाहे ले। ए, हाँ? काकर सन प्यार करथस रे रोगहा? हाँ? हम तोला थोड़ा कहाथन, हम तो गाना गाथन अपन मुंह में। त तोर मुंह ला टोर दूं, अब गाबे त। चल निकल इहाँ ले। हाँ, हाँ, जाथन। बहुत प्यार करते हैं तुमको सनम। हैं? पैसा? 100 रुपया? बहुत प्यार करते हैं। ए पलटू। सनम, हैं? आ तो। काबर? तोर गारी खाए बर? गारी नहीं दों पलटू, आ ना, प्लीज। बता सुंदरी, बोल ना काबर बुलाए हस? ओ मोर 100 के नोट हे ना, हाँ? ब्लाउज में खोसे रहेंव त गिर गे पलटू। हाँ? उठा के दे दे ना प्लीज। अभी देता हूँ। सुंदरी, ए ब्लाउज में खोस दों का? का? मैं कहेंव ये जे मेर हे ते मेर खोस दों का? अइसे तो कहेंव। जतका कहाथों ना ओतका कन कर, मोर मुंह में दबा दे। सब प्लानिंग चोरा बोरा हो गे। फैला के साले। अरे जीतू बेटा, आ, पाँव परत बने रह बेटा, खुश रह। पाँव परत भाटो। तोर जल्दी बिहाव होय। का भाटो ते भी ना। आरती बेटा, हाँ बाबूजी। तोर भाई जीतू आय हे ओ, पानी वानी ला बेटा। फेर जीतू बेटा, आय में बहुत देरी कर देस। तोर बाबूजी तो कहत रहिस हे 11 बजे पहुंच जाही कहिके, 2 बजा देस। ओ का हे ना बाबूजी, हाँ। कि गांव के जतका बिगड़े लड़का हे ना, हाँ, हाँ। ओमन ला सुधारे बर एक युवा सुधार समिति बनाए हन, अच्छा। ओखर अध्यक्ष हंव। बस लड़का मन ओखरे मीटिंग रखे रहिन हे, ओखरे सेती देरी हो गे। वाह भाई वाह, ये तो बढ़िया बात हे। हाँ हाँ, अच्छा बात हे। फेर जीतू बेटा, आय में देरी तो हो ही गे, अब काली चल दुहू। अरे नहीं नहीं बाबूजी, बहुत काम पड़े हे, बहुत व्यस्त हंव मैं हा। अरे वाह, व्यस्त तो रहना ही चाहिए। अई जीतू बेटा आ गेस? प्रणाम माँ। खुशी रह। घर में सब बने बने बेटा? सब बने बने माँ, सब बने बने। ए ले जीतू भाई, पानी ले। पाँव परत बहिनी। खुश रह भाई, खुश रह। सब झन कब के तोला अगोरत रहिन हे, साथ में खाना खाबो कहिके। लेट होथे कहिके अभी थोड़ा देर पहिली सबो ला खाए बर दे हंव। जा जल्दी से हाथ मुंह धो करके आ, चल तहूँ खाना खा ले। जा। ए हंसिनी, ए हंसिनी, ए रागिनी, तोही ला मैं गावों वो, तोला सपनावों, तोही ला मैं गावों वो, तोला सपनावों। मैं सुधि ला मोरे गवा देंव, मैं देवी देवता भुला गेंव। मैं सुधि ला मोरे गवा देंव, मैं देवी देवता भुला गेंव। मन के ये हंसा तड़पावे हंसिनी। ए हे, आ हा, हा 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 हा, ए हंसिनी, ए हंसिनी, ए रागिनी, तोही ला मैं गावों वो, तोला सपनावों, तोही ला मैं गावों वो, तोला सपनावों। हाँ, रूप बगरावे चंदैनी, अमावस ला कर देबे पुनी ओ, जुलुफ के बदरिया रानी, हाँ, चाल तोरे गजगामिनी। तोर होठ गुलाबी पंखुरी, बोली फूटे तो बाजे बंसुरी। तोर होठ गुलाबी पंखुरी, बोली फूटे तो बाजे बंसुरी। मन के ये हंसा तड़पावे हंसिनी। ए हे, हा हा, हा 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 हा, ए हंसिनी, ए हंसिनी, ए रागिनी, तोही ला मैं गावों वो, तोला सपनावों, तोही ला मैं गावों वो, तोला सपनावों। हाँ, हासी तोरे मन रंजनी, गंगा सही तन संगिनी, हाँ, पियासा बर अमृत पानी, निराशा बर आशा के बानी। तोर पता ए का ए ठिकाना, ए गोरी तैं मोला बताना। तोर पता ए का ए ठिकाना, ए गोरी तैं मोला बताना। मन के ये हंसा तड़पावे हंसिनी। हे हे, हा हा, हा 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 हा, ए हंसिनी, ए हंसिनी, ए रागिनी, तोही ला मैं गावों, तोला सपनावों, तोही ला मैं गावों, तोला सपनावों। ए हे, ला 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 ला। हे हे, ला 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 ला। कइसे समधी? का सोचत हस? धरेच रहिबे का? छोड़स नहीं? Sorry, sorry. अई आ तो मधु, मोर भाई आए हे, खाना परोसबो। हव भौजी। ले आ बइठ। फेर बड़ देर कर दिस जीतू भाई, हाथ धोए मा। अरे ओ बहिनी, का हे ना, तुम्हर बारी में एक ठो सुंदर से फूल खिले हे, बस वही फूल ला देखत रहेंव। बनाने वाला भी का का बना देथे। त तोड़ नइ लेतेस भाई, अतेक सुंदर फूल हे त। अरे बहिनी, फूल हा पौधा में ही अच्छा लगथे, अब अइसे कइसे डायरेक्ट तोड़ लेतेंव? ले भाई, तोला अतेक पसंद आए हे तो पेड़ ला उखाड़ के अपन घर लेग जबे। काश ले जा पातेंव। कइसे आंय बांय गोठियाथस रे? तोर तबियत तबियत ठीक हे कि नहीं? अई, पेड़ ला लेगे में कौन सा हर्ज हे रे? अरे, मोर कहे के मतलब हे, अइसे अचानक से थोड़ी ना कोई भी अपन बहिनी के घर से कुछ भी ले जा लिही। हाँ, ठीक कहत हस। ले चल ठीक हे, ते जल्दी से खा, हैं, मैं जाए के तैयारी करत हंव। मधु, जीतू ला परोस देबे, हैं, कुछु लिही त। हव भौजी। कइसे समधी, काहीं खात नइ हस? सही म तबियत ठीक नइ हे का? ओ का हे ना, जब से तुम्हर बाड़ी में वो सुंदर से फूल देखे हंव ना, मोर तो भूखे उड़ा गे समधिन। हाथ कामा धोना हे? ते ये गंजी म धो ले ना समधी। ओ का हे ना, बुधवार के बहिनी बिदा नइ कराना चाही, काली चल दुहू। समझ में आइस कुछु? समझ गया। एला ले जाओ ना। हाँ, ले जा, ले जा। ठीक हे। त बहू के जाए के पूरा इंतजाम हो गे? हाँ, सब हो गे बाबूजी। का कमाल खाना रहिस बाबूजी, मजा आ गे। आखिर बनाए कोन हे? हमर बहू आरती। सही बोले हो। अच्छा, मैं सोचत रहेंव बाबूजी, आप ना ठीक बोलत रहेव। का हे, जात जात तो रात हो जाही, त कालीच निकल जाबो। अउ वइसे भी आपके बात ला काटना सही नहीं हे। आरती बहिनी। हाँ भाई। काली बिहनिया निकलबो। हाँ भाई, हाँ। मैं तो पहिलीच कहत रहे हंव। तहूँ ना यार जीतू, पहिली ले बताए रहिते काली जाबो कहिके, त फिर आज ऑफिस ले फोकट छुट्टी काबर मारतेंव? अरे यार भाटो, का हे ना, मोला अचानक से याद आ गे। एक झन ज्योतिष बोले रहिस मोला कि बुधवार के दिन ना बहिनी ला ओकर ससुराल से बिदा नहीं कराना चाहिए। बुधवार के बहिनी के बिदा नहीं कराना चाहिए? पहिली बार सुनत हंव। हाँ, काहीं होत होही। ले ठीक हे, त भीतर आराम कर, मैं काम निपटा के आत हंव ना, ठीक हे? ठीक हे बेटा, जल्दी आ जाबे, हाँ? हाँ बाबूजी। ओए होए, अभी तो मैं जवान हूँ। सुंदरी, ए बेटा सुंदरी। हाँ? काय बाबू? एक कप चाय बना बेटा, स्पेशल। स्पेशल? फेर शक्कर तो सिरा गे हे बाबू। सिरा गे तो का होगे? जाके दुकान से ले आ। ओकर उधारी नी पटे हे। ते जानत हस बेटी, जब से बारिश लगे हे, तब से एक ठो कार्यक्रम नी लगे, तो उधारी कहाँ पटी? अउ लागथे पंचायत मुँह मोला चाय नहीं मिली। मिल गे। काय मिल गे बेटी? पैसा। पैसा? ये दे। आहा। रद्दा म पाहूँ बाबू। आहा, भोलेनाथ प्रभु, रोज रोज बरसा प्रभु। हैं, काला बाबू? पैसा ला रस्ता में। अच्छा, बाबू मैं शक्कर अउ आलू लेके आत हूँ। जा बेटी, जा। हाँ। जा, आए। हाँ। अउ सुन, जल्दी आबे बेटा। जल्दी कर ना बे बीरू, अउ कतेक सामान हे, सामान ल हेरत। ए तो हो गे ना, ये आखिरी सामान हे। ए दीनू, 1 किलो आलू, 2 किलो शक्कर दे तो। हाँ? अच्छा, त ते यहूँचो आ गेस? मतलब मैं जिहाँ जिहाँ जाहूँ, उहाँ उहाँ पाछू पाछू आबे ते, है नी? पाछू पाछू नहीं, आगू आगू आए हँव। तोर ले आगू आए हँव, समझे? कइसे रे? बोल बे। हव, आगू के तो आए हस। लगथे भगवान हा तोर मोर प्लस माइनस ला जोड़ दे हे, तभे तो घेरी बेरी तोर हमर कनेक्शन जुड़ जथे सुंदरी। ए, एक दुहूँ ना, त तोर पूरा होश उड़ा जही, समझे? बता ना मैं कतका पैसा होइस तेला? 1730 रुपया होइस तोर। अउ हाँ सुंदरी, ये तोर सामान, अउ तोर होइस हे 120 रुपया। बस, ये 100 रुपया ल धर, अउ बाकी ला खाता म लिख देबे। हैं? का कहे? 2 महीना होगे तोर बाप ला, 800 रुपया के उधारी लेगे हे, आज तक दर्शन नहीं हे, अउ ते कहत हस खाता म लिख लेबे। अरे पहिली के ले पटा तब मिलही, समझे? 1.5 साल होगे गा, कोनो डहर के मोर बाबू के एको ठक प्रोग्राम नी चलत हे, दे दे न गा। त धर्मार्थ खोल के रखे हो का टूरी तुम्हर बर दुकान ला? अई, कइसे गोठियाथस रे रोगहा? तोर घर दाई बहिनी नइ हे का? दाई बहिनी हे वो, गर्लफ्रेंड नहीं हे, गर्लफ्रेंड। का कहे? मैं कहेंव, ये साले डिड़वा हा कोनो कुंवारी कन्या के दरद ल का समझही? हम समझथन हम। तैं का समझथस रे? एला धर, तुंहर महीना भर के राशन। अच्छा, अउ एखर पैसा ल तोर बाप दिही? पैसा? सुंदरी, ए धर पैसा। मार एकर मुंह में साले के। ए ले रे रोगहा, तोर पैसा। Thank you Paltu. सुंदरी, अब मैं पाछू पाछू आ सकत हूँ ना? Any time. Bye Paltu. Bye सुंदरी। देखे बेटा, हैं? टूरी हंसिस माने फंसिस, टूरी हंसिस रे माने फंसिस रे। कोन फंसिस रे? अरे गाना गात रहेंव माँ, भूख लगा, चल खाना निकाल तो। सामान कहाँ हे रे? सामान? का सामान हो? अई, किराना सामान ले बर गे रहेस, तेन सामान कहाँ हे रे रोगहा? हाँ, किराना सामान? दुकान बंद रिहिस वो। त पैसा कहाँ हे रे? पैसा? कौन सा पैसा? अई, किराना सामान लाए बर 2000 रुपया धरा के तोला भेजे रहेंव, तेन पैसा कहाँ हे रे किरहा? अच्छा, ओला कहत हस, ओला निर्धन कन्या ल दे देंव। निर्धन कन्या ला? कौन निर्धन कन्या ल दे देस रे रोगहा? दुकान कोती ले आत रहेंव माँ, त पंचायत भवन में निर्धन कन्या योजना में पैसा बंटत रहिस हे। तब मैं केहेंव, मोर माँ डहान ले 2000 रुपया ला निर्धन कन्या में बांट दो। अइसे केहेंव माँ। वो हरे हरिश्चंद्र के औलाद, एक तो मैं ह बनी भूथी करके दू दू पैसा ला जोड़त हूँ, ते तोर निर्धन कन्या ला देबर हरे रे रोगहा नहीं ते। ते तो मोला हलाकान कर देस रे। एक तो तोर बाप ह जब ले दूसर डौकी ला धर के भागे हे ना, तब ले हम ह भरे जवानी म रांड़िया नाती असन जियत हन। तेमा ते देवत हस। लान, लान मोर पैसा ल दे। आज ते अइसे नहीं मानबे ना रे। मार, मार तो रोगहा नहीं ते, निर्धन कन्या ल दान देवत हे। आय, फोकट के पैसा हे, कमाना न धमाना। अरे, आओ समधिन जी, बैठ। मोर नाम समधिन नहीं, मधु हे समधी जी। सुने समधी जी? समधी नहीं, जीतू नाम हे मोर। सुने समधिन जी? ठीक हे ता, दूध पी लव जीतू जी। जी लगाना जरूरी हे। ठीक हे जीतू, दूध। वैसे तो मैं दूध सिर्फ नांग पंचमी के दिन पीथंव, फेर ते बोलत हस तो पी लेथंव। अच्छा मजाक कर लेथस। ठीक हे ता, जात हंव। मधु। हाँ? दीदी संग ते भी हमर गांव चल ना। मोर कॉलेज म प्रैक्टिकल चलत हे, मैं नहीं जा सकंव। अउ वैसे भी बिना काम धाम के का करहूँ तोर गांव जाके? मधु। हाँ माँ। जात हंव समधी जी, बाय। बाय। काम के न काज के, खइता अनाज के। कोन जन रोगहा, कहाँ जाके झपाए होही ते? बिहिनिया ले निकले चाय पत्ती शक्कर लाए बर। ए टूरा के मारे तो जी हलाकान हो गे पारो? का बताऊं गा देवदास, मैं हा तो मोर टूरा पलटू के मारे हलाकान हो गे हूँ। काली 2000 रुपया देके राशन दुकान भेजे रहेंव, त कोन निर्धन कन्या ला दान कर दिस रोगहा हा। अउ आज बिहिनिया ले चाय पत्ती शक्कर ले बर गे हे, तेकर अभी तक अता पता नहीं हे। जानत हे, बिना चाय पिए दाई के मुड़ी पिराथे कहिके, तभो ले ओला मोर चिंता नहीं हे। ओला चिंता नहीं हे तो का हो गे? मैं बइठे हंव तोर चिंता करइया पारो भौजी। का केहे? मैं केहे हंव, मैं तोला चाय पिया सकत हंव, ताजा दूध के। हव गा देवदास, चल पिया दे, बड़ मुड़ी पिरात हे। फिर आओ भीतरी, अभी पियाता हूँ। अभी तो मैं जवान हूँ। आइए, आइए, आइए। चल ना समधिन हमर गांव। अच्छा, हम काबर जाबो तुंहर गांव? अब नइच बोलत हस, त का कर सकत हंव? अउ आबे? सही में? आराम से जाबे अउ अपन ख्याल रखबे बेटी, है ना? हाँ माँ, पाँव परत हंव। खुश रह बेटा। ज्यादा काम बुता झन करबे। हाँ। अउ आराम करबे, हाँ। हैं? अभी तो मैं बड़ मुड़ी पिरावत हे। ताजा दूध के स्पेशल चाय हे पारो। पारो भौजी। देवदास। हाँ? फिर ते मोला भौजी झन केहे कर गा। काबर? तोर भैया के सुरता आ जथे गा। तहाँ ले मन ह भुकुर भुकुर करे लागथे। ते ओकर सुरता काबर करथस ओ? जेन हा तोर भरे जवानी मा तोला छोड़ के दूसर के डौकी लेके भाग गे। का करबे, मोर तो किस्मते फुटहा हे गा। पति ह दूसर ला लेके भाग गे, अउ टूरा ह गली गली म गोल्लर कस किंजरत हे। मोर तो एक कप चाय के घलो पुछइया नइ हे। तोर देखइया पुछइया कतको हे पारो, काकरो कर चूरी पहिन ले। अई, कइसे गोठियाथस गा? जवान टूरा के महतारी आंव, देखइया सुनइया मन का कही? अरे कहिया मन ला कहन दे ना, अभी तो ते जवान हस, सुंदर हस। अरे बस ते हाथ कर, बनइया मन के कमी नइ हे। ते सही कहत हस देवदास। बिल्कुल 100% सही कहत हंव। मैं तोर पीरा ला समझत हंव पारो, काबर कि मोर बाई ला मरे 4 साल हो गे। बिना मयारू के जिनगी कतका बेकार हे पारो। बेटी ब्याह के चले जही, त महूं अकेल्ला हो जहूं। अगर ते चाहबे, तो हमन दूनों एक दूसरे के दुख पीरा ला बांट सकत हन। काबर के अभी तो मैं जवान हूँ। माँ, बाबूजी, अरे आरती बहिनी आ गे। पाँव परत हंव बाबूजी। अरे जुग जुग जी बेटा, अउ तोर ससुराल में सब बने बने हे ना? हाँ बाबूजी, सब बढ़िया हे। पाँव परत हंव माँ। खुशी रह बेटी, अब्बड़ दिन में देखे हंव तोला वो, तोला देखे के अब्बड़ मन करत रहिस बेटी। अरे त अब काबर रोवत हस माता राम, अब तो 4-6 महीना बहिनी हमरे पास रही। बड़ दिन में बेटी ल देखत हन त रोवासी नी लागी रे। त ले भाई, तुमन मन भर रोवव, मोला थोड़ा अर्जेंट काम हे, मैं आवत हंव। मैं आवत हंव बाबूजी। सुन ना, खाना खा के जाबे रे। हट तो भाई, जान दे मोला। बाबू ला बेवकूफ बना का हंव मैं, मोला देरी होथे। हाँ, झन जाना मोर जान, मोर बुलबुल। जान दे ना पलटू, प्लीज। त ठीक हे, एक चुम्मा दे के जा। बे पलटू। कस रे साले, ठोको बरे मांगेत बे। हाँ? थोड़ा लेट से नहीं आ सकत रहे, पूरा चोरवोर कर दे साले। अबे, पहिली ये बता, एला पटाएस कइसे? सब माया जाल, इंद्रजाल के कमाल हे बेटा। अच्छा ये जीतू, ये बता, ये बता, आरती बहिनी ससुराल ले आएस का? अउ बने बने सब गांव में? सब बने बने हे फेर। अरे यार, वो हमर समधिन हे ना मधु, वो बने नहीं हे यार। अच्छा, आरती बहिनी ननद ला कहत हस का जी? हव। का होगे ओला? अरे यार, जब ले गे रहेंव तब से मोला देख देख के मुचुर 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 करत रहिस यार। बेटा, वो ठीक हे, ते ठीक नहीं हस। मैं का ठीक नहीं हंव बे? ते कहे रहे का रे, मैं सांझ ले वापस आ जाहूं, उहां रात काबर रुके रे? अबे, ओकर ससुर जिद करत रहिस हे, रुक जा, रुक जा, रुक जा। त रुक गेंव, कइसे करतेंव? मैं तोला का कोदू दिखथों रे? हाँ? बेटा, इश्क अउ मुश्क छुपाए नहीं छुपे। हैं? मोला सिखाबे रे? 17 घाट के पानी पिए हंव बेटा, 17 घाट के। चल बे। साले नहीं तो बहुत बोलता। चल। ये का करत रहे बे? ज्यादा समझ में आथे, पूरा मुंह भी ज्यादा। हैं? पानी लेके मोर मुंह ऊपर मारत हस। ए, चल भाग यहाँ ले। का पता ये लइका के का होही ते। पारो, ए पारो। आई देवदास, आ ना, बइठ ना। बइठे बर नहीं आए हों, पलटू नहीं दिखत हे? नाव मत ले रोगहा के, खाली खाए के बेरा म घर म आथे रोगहा। वाह, इही तो सुनना चाहत रहेंव मैं। माने? माने देवदास अउ पारो के मिलन बर ये समय बहुत अच्छा हे। कइसे करथस देवदास ते? कोनो देखही त का सोचही? मैं जवान लइका के महतारी आंव। अरे त महूं तो जवान टूरी के बाप हंव। आय? अउ फेर अभी हमर उम्मर का होय पारो? ओ पारो देख, मैं तोर बर का लाने हंव। ऐ सोना के हार, सही म देवदास, तें एला मोर बर लाने हस? तोर किरिया पारो, काली संझौती सज संवर के, ये सोना के हार गला म पहिर के बांधा म आबे पारो। उहां हमन अपन दुनों मया प्रीत के नया अध्याय शुरू करबो। मैं आहूं देवदास। मैं तोर इंतजार करहूं पारो। हैं? कोनो आवत हे अइसे लागथे। अरे चल, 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 बारी कोती भाग, चल। अरे चल ना। मोबाइल कहाँ हे बे तोर? कब से फोन लगात रहेंव तोला, अउ भागत कहाँ जात रहेस तेहा? बाथरूम में रहेंव ना बे, मोबाइल पठेरा में रहिसे। हाँ बोल, का बात तेला? पेउस लेके आए हंव। हाँ। हमर घर गाय जमने हे ना। अच्छा, मोर बर पेउस? का बात हे भाई, सुंदरी के घर में सुंदरी के बाप नहीं हे, दे न ओकर घर, मया लगा के खाबो हमन दुनों झन। वाह रे साले, सुंदरी के अतका फिकर हे ना, मोर बारे में भी तो सोचबे कुछ। तोला का होगे ते बे? अबे का बतावंव तोला, जब से समधिन ला देखे हंव ना, तब ले रात दिन ओखरे बारे में सोचत रहिथंव मैं हा। हाँ, माने मामला बहुत गंभीर हे। माने तोला मधु सन इलू इलू होगे, हे नी? मोला भी लगथे यार, जब भी ओखर सुरता करथंव, एकदम व्याकुल हो जाथंव यार। होबे करही, अइसन सिचुएशन में एक उपाय हे, ते मधु घर जा अउ सब क्लियर कर दे। पगला गे हस का? बिना मतलब के कइसे चले जावंव बे? तुंहर घर गाय जमने हे ना? हाँ। त पेउस वेउस छोड़े बर नइ जा सकस का रे? अरे हाँ, आइडिया मस्त हे। पेउस छोड़े बर। अबे हाँ, पेउस छोड़े बर तो जा सकथंव भाई मैं, हाँ। अबे, बे, मोर पेउस रे। ते तो घर के लइका अस बेटा। अगले साल खा लेबे, फेर जमनही गाय हे त। चल, चल, हट, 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 हट। अबे हट ना बे। अबे, सुन रे, अरे सुन बे, साले फोकट में सलाह दे परे। कोनो नुकसान होगे साले ले। वाह रे साले मतलबिया। माँ जी। अरे जीतू, आ बेटा, बइठ। बइठ, बइठ। पाँव परत हँव माँ। खुशी रह। फेर अचानक कइसे? घर में सब बने बने हे ना? घर में सब बने बने हे माँ। हमर घर में गाय जमने हे, त पेउस बनाए रहिस हे। बाबूजी बोलिस, जा यार, समधी इहाँ दे आ। बस उही ल दे बर आए रहेंव। बने करेस बेटा, मधु ला पेउस बहुत पसंद हे। अइसे का? फेर वो आज घर में कोनो दिखत नइ हे। मधु के बाबूजी खेत गे हवे, राकेश ड्यूटी गे हे अउ मधु कॉलेज गे हे। ओकर आए के बेरा हो गे हे, आतेच होही। माँ। वो दे, मधु आ गे। हाँ? शैतान के नाम ले अउ शैतान हाजिर हो गे। मधु। हाँ माँ। ये दे, जीतू पेउस लाए हे। ले, तुमन बइठो, मैं तुंहर मन बर पेउस लेके आत हँव, ठीक हे? अउ समधी महाराज, पेउसी छोड़े ला आए हो या अउ कोनो काम रहिस हे? अरे नहीं नहीं, पेउसी छोड़े बर आए रहेंव, अउ कोनो काम नइ रहिस हे, सच में। वइसे झूठ अच्छा बोल लेथस, मोला तो लगथे पेउस हा बहाना हरे, तैं ना कुछ अउ काम से आए होबे, है ना? नहीं, वो का हे ना, मोर पास एक खास तरह के शक्ति हे। कोन ला का पसंद हे, कोन ला का पसंद नइ हे, ये मोला पता चल जाथे। तोला पेउस बहुत पसंद हे ना? अरे वाह, तैं तो अंतर्यामी हस। अच्छा, वो बता तो, मोला का का पसंद हे? हाँ, ओ, तोर हाथ दिखा। लो ज्योतिष महाराज। हाँ, तोला पिज्जा पसंद हे, है ना? पिज्जा? छी, पिज्जा तो मोला फुटे आँखी नइ सुहाय। अरे हाँ हाँ, ये पिज्जा के लाइन तो कट हो गे हे। तोला डोसा पसंद हे, है ना? डोसा? डोसा तो खा खा के मैं बोर हो चुके हँव। अरे, मोर से मिस हो गे। डोसा के लाइन भी तो कट हो गे ना। तोला गुपचुप तो बहुत पसंद हे। गुपचुप? गुपचुप के तो मैं दीवानी हँव। गुपचुप के नाम सुन के तो मैं दौड़ पड़थँव। काश मैं गुपचुप होतेंव। कहीं कहेस का? अरे कुछ नहीं। ले जीतू, पेउस लाए हँव, खा। अरे माँ, मैं घर में बहुत पेउस खाए हँव, अब तैं लाए हस तो एक पीस खा लेथँव। माँ सुन ना, जीतू हा बहुत अच्छा ज्योतिष जानथे, हाथ देख के सब बता देथे। सही में जीतू? बस माँ, ऊपर वाले के मेहरबानी हे, फेर कभू घमंड नइ करेंव माँ मैं हा। ए माँ, तहूँ हाथ दिखा ना। अरे बेटा, वो बिचारा ला अपन गाँव जाए बर अब्बड़ देरी होत होही, है ना बेटा? फेर कभू आही त देखा दुहूँ। वो माँ, मैं बोलत रहेंव कि आज रात को। हाँ, सही कहत हस, अब्बड़ रात होवत हवे, घर में तको देखत होही। ये टिफिन ला ले अउ घर जा बेटा। ठीक हे माँ। तेकर ले ये टूरा हा बिहनिया के निकले हे, पलटू घर ले दूध पहुंचा के आत हों कहिके, यहाँ दे अतिक बेर ले नइ आए हे, रात होगे। ओ दे माँ, आगे भाई हा। मम्मी। ये काय बेटा, कहाँ चल दे रहे तें हा? माँ, वो अचानक से ना, वो फॉर्म भरे रहेंव ना मैं हा नौकरी बर, वो अचानक फोन आगे इंटरव्यू बर, बस ओहे जाय ल पड़ गे माँ, समझे कर ना माँ। ते जिंदगी म पहली बार अतेक अच्छा काम करे हस बेटा। ते अपन पैर म खड़े हो जाबे, त हमन चिंता मुक्त हो जाबो। मोर तो छाती चौड़ा हो जाही। बस बाबूजी, आपके आशीर्वाद बने रहे कि मैं अपन ये मिशन में कामयाब हो जाऊं। मिशन? का मिशन? वो इंटरव्यू दे के आए हों ना, ओ मिशन के बारे में बात करत रहेंव बाबूजी। हाँ, ओमा जरूर सफल होबे बेटा, आशीर्वाद हे बेटा मोर। माँ, ये तोर डब्बा पकड़। हाँ? मैं पलटू ला बता के आत हों अपन इंटरव्यू के बारे में। ठीक हे बेटा। पार्वती। हाँ? मोला लगत हे हमर जित्तू सुधरत हे। हाँ जी। ए, छोड़ मोला, छोड़ केहेंव ना। यहाँ रात कन काबर बुलाय हस मोला? अरे मया करे बर बुलाय हों सुंदरी। अरे। तोर असन निठल्ला सन मया करहूं त का मिलही मोला? बात करता है। का मिलही मतलब? शाहजहां हा मुमताज सन मया करे रहिस हे, हाँ। त ओकर याद में ताजमहल ला बना दे रहिस हे। हाँ। ते बना सकथस का? हाँ, हाँ, बनवा सकथन, हमू बनवा सकथन। अच्छा, हाँ। त चल बना के बता। अच्छा ले, ते मर के बता। हाँ? मैं का मरहूं रे? ते मर जा ना। बात करत हस। मैं सही कहत हों सुंदरी, भगवान कसम। सही मुमताज मरिस ना, त ओकर सुरता में शाहजहां ताजमहल बनाइस। माँ कसम, दाई किरिया। माने ते मोर मरना ल खोजत हस, है नी? अइसे नहीं हे यार। ते मोर से सच्चा सच्चा मोहब्बती करत होबे ना, त अभी का कर सकथस, तेला बता। मैं हा त तोर सुन्ना गला मा सोना के हार पहिरा सकत हंव। ए ओरिजिनल हे? डुप्लीकेट हे। दिमाग मत खराब करे कर यार। हमेशा ते अइसने करथस। सुन सुंदरी, अगर ते मोर से सच्चा मया करत होबे ना सुंदरी, हाँ। त ये हार ला पहिर के कल बांधा के पथरा के ओधा म आबे, है ना? ओके पलटू, हाँ। मैं जात हूँ। नहीं, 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 सुन ना, एक चुम्मन दे ना। नो, नो, पलटू। जीतू आ गे। साले, मैं तोला सुबह से गांव भर में खोजत हूँ, अउ ते यहाँ मस्ती मारत हस बे। चल बे, सब काम ला बिगाड़ दे साले। अउ ते तो पेउस छोड़े बर गे रहे का रे? आ गेस उहाँ ले? आ गे हूँ। त तोर थोथना काबर उतरे हे रे? मुलाकात नइ होइस का मधु से रे? मुलाकात तो होइस यार, 10 मिनट होय रिहिस बात करत करत, ओकर माँ आ गे अउ बोल दिस, "जा जीतू बेटा, रात हो जाही, देर हो जाही," कहिके, त आ गे हूँ। त 10 मिनट में कहीं मामला आगे नइ बढ़िस रे? 10 मिनट में काय गोठिया लेतेंव यार? 10 मिनट में? अबे, 2 मिनट में सुंदरी ल सेट करे हंव, अउ मोर बर पगली दीवानी बरोबर किंजरत रहिथे, समझे? अउ ते 10 मिनट के बात करथस यार। अरे यार, अतना समय में काय गोठिया लेतेंव यार? ये सब चीज छोड़ बे। हाँ। करना का हे ओला बता बे। वाह, ते तो अइसे कहाथस जानो मानो मैं किसम धरे चार पांच ठन आइडिया धरे धरे किंजरत हंव। अबे सोचे बर टाइम लगथे, 2-4 घंटा। आरती बेटी। हाँ बाबूजी। वो का हे बेटी, हमर घर में ना काम बूता बहुत बाढ़ गे हे। त कोनो बने असन बहू आ जातिस, त तोर माँ ला घलो आराम मिल जातिस, है नी? सही कहाथस बाबूजी। कइसे जीतू भाई? अरे, तहूँ ना बहिनी। अरे, ओला का पूछथस? तुम्हर कोती कोनो बने असन लड़की होही, त बताबे, हैं? ठीक हे बाबूजी। तोर ससुराल में कोनो लड़की होही, त अउ बढ़िया हो जाही। कइसे कका? अरे, कहूँ के होय, फेर लड़की पारिवारिक होना चाहिए। तोर बाबूजी सही कहाथे बेटा। बेटी, तोर माँ ला बहुत काम बूता हो जाथे ना। फेर अभी भी मोर आघू एक झन मोटियारी फेल हे। हाँ, फेर मोरो मन करथे, महूँ बइठतेंव वइसने अउ मोरो बहू लान के मोला भजिया खवातिस। कइसे बेटी? सही कहाथस माँ। कइसे भाई? छोड़ ना बहिनी, ते भी ना। आई, आई, रह बेटा, लाना तो, लाना तो, लाना। मिर्ची देख के खा रे। माँ! माँ! कइसे हो गे? अरे, माँ, का हो गे? कइसे गिर गे पार्वती? रुक जाओ, एम्बुलेंस बुलात हंव। मोर गोड़ टूट गे, हेलो? लागथे वो। एम्बुलेंस? पैर में फ्रैक्चर तो नहीं हे, जी। मामूली से मोच हे, प्लास्टर के जरूरत नहीं हे, दवाई लिख देत हंव, आराम करही त 4-5 दिन में ठीक हो जाही। हाँ भाई, भगवान के शुक्र हे। मैं तो एकदम टेंशन में आ गे हंव, डॉक्टर का बोलही करके। 2-4 दिन में माँ ठीक हो जाही भाई। 2-4 दिन नहीं बेटा, 2-4 महीना लगही काकी ठीक होए में, समझे? चल बे, डॉक्टर तो बोले साले 2-4 दिन में ठीक हो जाही करके। ये बात ला ते अउ मैं भर जानत हन, तोर माँ बाबू थोड़ी जानत हे। मतलब? मतलब बिल्कुल साफ हे बेटा, इही तो मौका हे रे तोर समधिन मधु संग अपन मोहब्बती के मामला ला आगू बढ़ाए के। अभी कइसे, कइसे? देख ले काका, काकी के गोड़ ह तीन जगह रट-रट ले टूटे, मुनगा डारा बरोबर। डॉक्टर साहब बोले हे काकी ले 3 महीना बिस्तर में आराम करना हे, चलना फिरना बिल्कुल नहीं हे। हाँ, फ्रेश व्रेश होना हे त ये वॉकर के उपयोग कर सकत हे। अउ काम बुता तो बिल्कुलेच नहीं करना हे। आराम मतलब आराम। हाँ। पलटू बेटा, आरती बेटी के डिलीवरी के समय ये रे, अउ ओला आराम चाही। अउ महूँ बिस्तर में पड़े रहूँ त मोर घर में रांधही गढ़ही कोन हरे? ते ओकर चिंता काबर करथस काकी? ए का करही? 6 फुट के हा, ये नहीं रांधही गढ़ही? देख यार पलटू, तोला तो पता हे, मोला रांधे गढ़े बर कहाँ आथे यार। अरे तोला नहीं आए, त कका रांधही। कइसे कका? अरे, मोर ददा पुरखा मन नहीं रांधे, त मैं कइसे रांधहूँ रे? त तोर घर परिवार में कोनो बहू बेटी नहीं हे, नहीं। जो 2-3 महीना साथ दे दे? नहीं हे, कोनो नहीं हे। आरती बहिनी, तोर ससुराल में कोनो बहू बेटी नहीं हे वो? हे बर तो मोर ननंद हे, ओखर कॉलेज के छुट्टी घलो चलत हे। फेर का पता मोर बोले से ओमन ओला भेजही कि नहीं भेजही। ते काबर बोलबे वो? घर में सियान के रहत ले। हाँ। ते एक काम कर, तोर मोबाइल में तोर ससुर ला फोन लगा के दे, कका बात करही। कइसे कका? पाँव परत हँव माँ। खुश रह, सबके ध्यान रखबे अउ बने काम बुता करबे, ठीक हे? हाँ माँ। चलत हन बाबूजी। अउ जीतू बेटा, आराम से जाहू, हैं? हाँ बाबूजी। बैठ गए? हाँ, बाय बेटा, बाय बाय बेटा। बाय बाबूजी। जब जब बाजे तोर पायलिया। जब जब बाजे तोर पायलिया रानी, दिल मोर झूम झूम जाए रे हो, दिल मोर झूम झूम जाए रे। लच लच लचके कमरिया रानी, नागिन सही लहराए रे हो, नागिन सही बल खाए रे। मया के बांधे डोरी, जिनगी करे अंजोरी। मया के बांधे डोरी, जिनगी करे अंजोरी, मनवा मचल मचल जाए रे, जाए रे, हाय रे। दिल मोर झूम झूम गाए रे हो, दिल मोर झूम झूम जाए रे। बाजे जब बंसी तोर सांवरिया राजा, दिल मोर झूम झूम जाए रे हो, दिल मोर झूम झूम जाए रे। तैं मिले दिल खिले, मोला अउ का चाही रे, मया के डगर के जोही तैं मोर हमराही रे। तैं हस साथी हरे मुश्किल चल जाही रे, ऊपर वाला हमर मया के गवाही रे। मया के डारा उलहाही, जोड़ी कोन टोरे पाही। मया के डारा उलहाही, जोड़ी कोन टोरे पाही। मया के बरसा बरसाए रे, हाय रे, हाय रे। दिल मोर झूम झूम गाए रे हो, दिल मोर झूम झूम जाए रे। बाजे जब बंसी तोर सांवरिया राजा, दिल मोर झूम झूम जाए रे हो, दिल मोर झूम झूम जाए रे। जिनगी मया के मन मा कुंदरा बनाए रे, चिटको भर देखों नइ त जिवरा कुलाए रे। तोर चाहत मा गुइयां सबला छोड़ायों रे, रब के दिए तोहफा तोर रूप मा पायों रे। तैं मोर जीवन साथी, दिया संग जइसे बाती। तैं मोर जीवन साथी, दिया संग जइसे बाती, मन के अंगना झिलमिलाए रे, हाय रे, हाय रे। दिल मोर झूम झूम जाए रे हो, दिल मोर झूम झूम जाए रे। जब जब बाजे तोर पायलिया रानी, दिल मोर झूम झूम गाए रे हो, दिल मोर झूम झूम जाए रे। कोनो दिखत नइ हे। चल तो सही, सब दिखही। अरे भौजी। आगेस मधु। हाँ भौजी, उठ ना। मोर भौजी, अब आपके सेवा करे बर आपके ननद मधु हाजिर हे। एकदम अच्छा लगत हे मधु, ते आएस त। आरती। हाँ माँ। पानी दे तो बेटी। हाँ। अब आप ले ये सब काम करे के जरूरत नहीं है। माँ ला पानी मैं दे दूँ, आप चलो आराम करो। अरे मधु, आगेस बेटी? हाँ माँ, पाँव परत हँव माँ जी। खुशी रह बेटी, खुशी रह। आराम से उठो माँ। अरे। पाँव परत हँव बाबूजी। खुश रह बेटी, खुश रह। अरे, ते आगेस मधु? हाँ, आ गेंव बाबूजी। फेर एक बात बताओ, आप एला धर के कहाँ जात हव? अरे, मैं सोचेंव सब बर चाय बना देहूँ कहिके, रंधनी में जात रहेंव। अब ये सब मोर ड्यूटी हरे। अब माँ जी करा बैठो, मैं बना के लात हँव चाय सब झन बर। देखे जी, घर में आते साथ काम बुता करे ल धर लिस। 2 मिनट हो हे आय अउ सबके दिल ल जीत डरिस। ओकर मन के सत्यानाश होय तेन, हाँ? तुहर मन के चोराते दिन जाही रे रोगही रोगहा हो। सत्यानाश होय तुहर मन के। ए वो, अई कोन काय चोरा लिस ते मो? अई, काला बताओं नोनी, कोन रोगही रोगहा के आँखी फूट गे ते, मोर सोन्ना खार ला चोरा लिस वो। अई, त कोन होही ते मो? अब बिना जाने सुने कोन ला कहूँ नोनी? फेर मोरो हार ह अइसने रिहिस नोनी। अई, ये हमर ए दाई। तोरेच होही बेटी, फेर एला तोला कोन बिसा के दिस हे? हम खुद बिसाहन अपन पइसा सकेल के। अई, कतेक पइसा सकेल डरेस तेमा वो? सोना खार खरीद डरेस, नचकहार के बेटी ह। अई, तैं बनी भूती करइया खरीद सकथस, त हम नी खरीद सकन का वो? तें बोलत हस बड़ा, बात करती है। इही चोराय हे मोर सोना खार ल। जवान हूँ। या, देवदास। डुप्लीकेट चुंदी लगा के, दाढ़ी रंगा के, चश्मा पहिर के, सज संवर के कइसे खड़े हस देवदास? अबे, कोई मिले बर अवइया हे। 1 घंटा ले इंतजार करत हूँ, अभी तक नहीं आए। अभी तो मैं जवान हूँ। कस रे चंदवा, तोर ऊपर जाए के बेरा में तोर से कोन मिले बर आही रे टकलू? आय? ते यहाँ काबर आए हस रे खसमाड़ू? अब तोर मिले के टाइम खतम हो गे, अब मोर मिले के टाइम आ गे, मोर मोहब्बत से। अब चल निकल बे टकलू। जरे में नून झन डार, थपरे थपरा मारहूँ साले। हैं? जावत हँव। अरे, दे मोर चुंदी ले। अभी मैं जवान हूँ बे। अभी तो मैं जवान हूँ। अरे सुंदरी, जानू। या, जान डरे। ते दे रे इही वाले हार, कइसे दिखत बता ना। एकदम झकास। सुन सुंदरी, चल इही बात मा पप्पी झप्पी कर लेथन का? ये सब बिहाव के बाद। फेर सुन ना पलटू, मोर बाबू सन हमर बर बिहाव के बाद चला ना। तोर बाप ला तोर बिहाव के चिंता नहीं है, अभी तो ओकरे जवानी के नशा नहीं उतरे हे। जब देखबे तब, "अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ," अइसे करत रहिथे, हैं? अभी इही मेर काकर इंतजार करत खड़े रहिस अइसे। मैं आय गाड़ी तो भागिस होती। महूँ ला अइसे लागथे पलटू, मोर बाबू काकरो सन चक्कर चलत तइसे। अरे छोड़ ना ओला, हमर मया करे के बेरा में ते कहाँ बुढ़ऊ के बारे में सोचत हस? सुन, अब ते मोर सन मिले बर तभे आबे, जब पता लगा लेबे कि मोर बाप के चक्कर काकर सन चलत तेला, समझे? नहीं त अपन सकल मत दिखाबे। मैं जात हूँ। सुंदरी, जानू, ये डोकरा मोर सबो सपना चकनाचूर कर दिस। अब तो मैं पता लगा के रहूँ कि तोर चक्कर काकर संग हे। ये सुंदरी, बाबू। अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ। पारो, ए पारो, आज मैं बड़ा बेसब्री से तोर इंतजार करत रहेंव कि मोर पारो सज संवर के, बन ठन के, सोना के हार पहिर के आही अउ मोर दिल के सुन्ना कुरिया म मया के दिया जलाही। फेर तैं मोर दिल ला रटाक ले तोड़ देस पारो, तोड़ देस। तैं काबर नइ आए पारो, काबर नइ आए? मैं अपन दुख पीरा ला काला बताओं देवदास? मोला बता, मोला बता पारो, मैं तोर दुख पीरा ला बांट लूं। तोर दे सोना खार ला कोन चोरा लिस? आय? कोन चुरा लिस पारो? अब मैं का जानों देवदास, हमर मया पीरित ला काकर नजर लग गे तेला। अब इसने रांड़ी अनाथिन बरोबर तोर से मिले बर कइसे जातेंव देवदास? आ जाना रिहिस पारो, आ जाना रिहिस। तैं मोला हर रूप में स्वीकार हस पारो, काबर के अभी तो मैं जवान हूँ। तोर जवानी ला आगी लगा, मोला तो तोर टूरी सुंदरी ऊपर शक हे, उहीच मोर हार ला चोराय हे चोट्टी ह। मोर बेटी चुरा नहीं सके पारो, वो अइसन टाइप के लड़की नो हे। वो अइसन टाइप लड़की नो हे, त वइसने टाइप के हार पहिन के बांधा डाले कइसे आवत रहिस हे? मैं खुद देखे हंव। कहाँ ले ओकर तीर उसने हार? बता। बांधा डहर ले। अब कुछ कुछ समझ आवत हे मोला। पूरा समझ आ जी ना, तब इहाँ आबे। अब जा इहाँ। ये थोड़ा सा अउ बस। भर गे मधु, अब पेट भर गे बेटी, रहन दे वो। ये एक कौरव माँ। अब फेर साग तो एकदम बढ़िया बनाय हस मधु। हलवा जलवा बनाय हंव माँ। थोड़ा सा अउ बाबूजी। बस, बस, बस। ये हो गे ना बस। भौजी, आप ला का दों? नहीं लागे मधु, आज बहुत खा डरे हूँ। अरे जीतू। हाँ बाबूजी। अरे काम बूता बाद में हो जाही, मधु खाना नहीं खाए। बस 2 मिनट बाबूजी, आत हों। आराम से भौजी। हाँ। आहा, का सुगंध आथे। जल्दी शुरू कर, बहुत भूख लगत हे। का होगे? मैं नाराज हूँ तोर से। काबर? अतका देरी काबर करेस आय म? जानबूझ के। मतलब? ओ का हे ना, सब झन खाना खा के चले जातिस, अउ ते अकेला खातेस। मैं सोचेंव दुनों झन संगरा खा लेबो। वाह समधी, ते तो बड़ चालू हस। ले शुरू कर। कतका कमाल सब्जी बने हे। अरे। वाह, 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 वाह। मोला फुलाए बर जबरदस्ती के तारीफ। अरे नहीं, नहीं, माँ कसम, कमाल बने हे। भरोसा नहीं होत ना तोला? त खा के देख ले। अब समझ गेंव कि तैं देरी काबर करेस आय म समधी। ले खा। अरे का हो गे रे जीतू? काबर चिल्लात हस? कुछ नहीं बाबूजी, वो चाटी चाब दिस, चाटी। कइसे समधी? अउ खवाबे? का समधिन, भारी मेहनत करत हस, कोनो हेल्प चाहिए तो बता। अरे रे रे रे, नहीं लागे समधी, मैं काच लूहूँ। हल्का म झन ले मोला, एक घांव दे के तो देख। नहीं, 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 नहीं लागे समधी। अरे ला ना समधिन, दे। अरे नहीं लागे ना। अरे दे के तो देख समधिन। ले काच। अतके म थक गिस जी। अरे नहीं, देख। अरे, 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 भई बस कर समधी, जादा म कपड़ा ही चिरा जाही। बोले रहेंव ना, हल्का मत लेबे, अइसे वइसे समझे समधिन ते, हाँ? चल, चल, अब कपड़ा ला निचोड़े लाग। चल उठा, हैं? पकड़ एला। ए काय समधी? वो मोला तोर से कुछ कहना हे। अच्छा, अच्छा, कहा सुनी बाद में। हाँ। पहिली कपड़ा ला निचोड़ लेथन। चल निचोड़। खींच। अच्छा से खींच ना। अरे, का हो गे मधु? ओ बाबूजी, जीतू ह गिर गे। वो कइसे गिर गे रे? बाबूजी, कपड़ा धोत रहेन, पैर फिसल गे त गिर गे। तोर ददा पुरखा कपड़ा निचोए जे ते निचोबे? ए मधु, एला बने असन सिखो। जी। अउ जा नहा के आ। अरे मैं ये टूरी के मारे परेशान हूँ। फोन ला छोड़ के कहाँ कहाँ रेंग देथे। काकर फोन हे देखव। पलटू के फोन। देखव साले काबर फोन करे। हेलो पलटू। हेलो मोर जान। काय करत हस सुंदरी? तोर इंतजार करत हँव मोर राजा। तोर बाप खसमाड़ू देवदास घर में होही। कइसे आवँव मोर जान? बाबू प्रोग्राम में गे हे, रात भर नइ आय। अकेल्ला हँव, रात कुन आबे ना? आज रात में? अरे बाप रे! अरे साले, बतात हँव तोला मैं हा। अरे जीतू। हाँ। काय देखत हस? एती आ तो। हाँ, बोल ना। का होगे? तैं हमेशा मोला पूछथस, मदद चाहिए का, कुछ मदद चाहिए का? त बता ना, का मदद चाहिए? कपड़ा ला सुखाए लाग दे ना। अरे, ये भी कोई बात है, ये तो 2 मिनट के काम है, ला दे। चल, देत जाते हैं। बोलत हे धड़कन ह सुन, I love you. कहत हे मोरो। का होगे? का चुभिस हे? अरे चुभिस हे नहीं, चाबिस हे दतैया। वो देख उड़ात हे। अच्छा, दतैया? ए दाई। अरे भोंगर्रा चाब के उड़ाइस भोंगर्रा। अच्छा भोंगर्रा? हाँ, अब जिहाँ फूल होही, उहाँ भोंगर्रा तो आबे करही ना। सही कहे, अब आन दे ओ भोंगर्रा ला, ओला बतात हों। अच्छा, भोंगर्रा चाबिस हे। ए भौजी। अरे चुप, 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 चुप। मधु, मोला तोर से कुछ कहना हे। अरे, त तोला कुछ कहना हे, त मोर मुंह ला काबर तोपत हस? अब बोल, फिर ते एतेक डर्रात काबर हस? वो, मैं तोर से, मैं तो का होगे मधु? काबर चिल्लात रहे? ओ ना भौजी, एक ठन भोंगर्रा अब्बड़ जोर से चाबिस हे। भोंगर्रा चाबथे त अब्बड़ बिछियाथे। चल अंदर, कुछु दवाई लगाहूं, चल। सुंदरी, आज तो मजा आ जही मोर जान। नहीं ना पलटू, हमला कैसे कैसे लागत हे। अरे तेरे मेरे दाई रे, मोला कैसे कैसे लागत हे यार। तोर बाप साला खसमाड़ू हा हमर मया प्रीत के फिल्म मा विलेन बन के अड़ंगा डारत हे साले हा। तोर खसमाड़ू बाप के चंदवा मुड़ी ला ऐसे मोड़हूं कि साले के जवानी बुढ़ा जाही। अच्छा होइस, आज नहीं हे तोर बाप सारा हा। त देरी का बात के हे जानू? हाँ। मोला अपन बाहा म भर के, हाँ। आज जी भर के मया कर ले मोर पान पराग। हाँ। त आ जा ना मोर रानी बइहा मा। ते बहुत हस गंदा। हाँ। हाँ। फेर तोर गाल ह कैसे खसरा खसरा लगत हे सुंदरी? कार के। हाँ। आज मैं हा। हाँ। सांवर नहीं बनाए हों। हाँ। देवदत्त। अबे अतेक बड़ दुनिया में मोरे टूरी मिलिस बे लाइन मारे बर। मैं लाइन वाइन नहीं मारों ससुर जी। तोर बेटी सुंदरी सन बिहाव घलो करना चाहत हों मोर बाप। अच्छा, ससुर जी, हाँ। मोर बेटी संग बिहाव करना चाहत हस? माँ। हाँ बेटा। सब्जी ला दे हों। हाँ। मोर फेवरेट भिंडी भी लाए हों। मस्त खट्टा डाल के बनवाबे। ओ दे बेटा, साग भाजी आगे। ओ हंसिया रखे हावे ना, उहें सब्जी ला रख दे। मैं माँ जी ला दवाई खिला के आथों, फिर सब्जी ला काटहूं। मैं काट दों का? पूछत का हस रे, काट दे ना। सबो काम ला बिचारी अकेल्ला थोड़ी करही। ठीक हे ना माँ, काट देथों। लो माँ जी, दवाई खाओ। अब आप आराम करो। हाय। पिरित लगाई काबर कैसे। सब्जी काटे में तो मैं एकदम एक्सपर्ट हों समधिन। फेर भिंडी ला अइसे नइ काटे जाय समधी। त कैसे काटे जाथे समधिन? पहिली भिंडी ला धोए जाथे। अच्छा। फिर अइसे पोछे जाथे। तेखर बाद काटे जाथे। समझे बुद्धू? समझ गेंव। अब देखते हैं। ए जीतू, तोर गाल में धूल असन का लगे हवे? मैं पोंछ दों का? पोंछ दे ना। ए दे, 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 ए करा हूँ। एती दिखा तो। हाँ, साफ होगे। होगे साफ? एकदम साफ होगे। ये सब का हे रे? चेहरा म का लगाए हस? गलती से होगे बाबूजी, गलती से। अरे, ये सब्जी काटना तोर बस के बात नहीं हे, वो मधु काट लिही, ते जाके चेहरा ल धोबे, चल। हाँ बाबूजी। अबे पलटू, का होगे रे? हैं? का हाल बना डरेस? हैं? अरे, सॉरी, सॉरी, सॉरी। बछिया के चक्कर में गोल्लर ला पोटार परेंव जीतू। मार उदेन उदेन के मारे सारा। ते कोन बछिया ल पोटार ले रेहेस बे? अबे सुंदरी के चक्कर में ओकर बाप देवदास ला पोटारे हों ना, समझना चाहिए ना बे। समझ गेंव बे, समझ गेंव। समझ गे त जा बे, निकल जा। अरे यार, सुबह से तोला खोजत हों, कतका अर्जेंट काम हे तोर से तेहा। अच्छा बेटा, समधी ला पाए तहां ले दोस्त ला भुला गे रे। ते कहीं ना कहीं काम में अटके होबे तभे आज बेटा। अरे यार पलटू, मैं ये सोचथों कि ते मोर वो दोस्त अस कि तकलीफ मोला होही अउ व्याकुल मोर दोस्त होही। अउ आज ते मोला अइसे जाए बर बोलत हस यार, जात हंव बे मैं। अबे नाटकबाज, ले बता का बात तेला। भाई पलटू, हाँ। मधु ला हमन ये सोच के अपन घर लाए रहेन, हाँ, हाँ। वो हमर घर में रही, हाँ। तहान मैं अपन दिल के बात ओला बोल पाहूं। त अभी तक नहीं बोले हस रे? अरे कइसे बोलों बे? जब भी बोले बर जाथों, कोई ना कोई धमक जाथे साले। आ त बाहिर में लेग जा ना रे। अरे का बोल के बाहिर ले जाहूं? बाबूजी पूछही त? त पलटू का काम आही? ते जा, काली बिहनचे सब इंतजाम हो जाही। पक्का? सच में? पक्का? पक्का। अबे! अभी किस करबे त काली का करबे? जा बे। चल, जात हों बे, जात हों, जा। ओह, सॉरी, सॉरी। एक धर, धर। अरे, ते बइठ। अरे मधु, बेटा तोर फोन बाजत हे। ओ नहाए बर गे हे बाबूजी, आपे उठा लो ना। आओ। हेलो, आप कौन बोलत हो? अरे मेरी छोड़ो, आप कौन बोल रहे हो ये बताओ। मैं श्यामलाल बोलत हूँ। बेवकूफ, मधु के मोबाइल में श्यामलाल कैसे बोल रहे हो? वो मधु नहाए बर गए हे, त मैं फोन उठा लेंव। आप मन कौन बोलत हो? तो हम भी मधु के कॉलेज का प्रिंसिपल बोल रहे हैं, समझ गए? जी नमस्कार साहब। नमस्कार। जी का होगे? अब बात ये है श्यामलाल जी, हाँ, हाँ। कि मधु को आज के आज ही कॉलेज आने पड़ेंगे, हैं? क्योंकि परीक्षा फॉर्म में सिग्नेचर नहीं हुआ है उसका। सिग्नेचर मतलब समझते हो ना श्यामलाल जी, दस्तखत। हाँ, हाँ। तो उसको आके दस्तखत करना पड़ेंगे, हाँ। तब ना मधु परीक्षा में बैठ पाएगी। समझ रहे हो ना? जी साहब। अरे मधु, हाँ मधु बेटा। जी बाबूजी। वो तोर कॉलेज के प्रिंसिपल के फोन आए रहिसे, कहात रहिसे कि परीक्षा फॉर्म में तोर साइन छूट गे हे, त ओला आजिच करे लगही। ठीक हे बाबूजी। जित्तू। जी बाबूजी। ते तैयार हो जा। हाँ। मधु ला लेके चल देबे ना शहर। ठीक हे बाबूजी, हम तो सुबह से तैयार बैठे हन। अरे, ते इहाँ कहाँ ले आएस? चल। हाँ? अरे जीतू, ते इहाँ कहाँ लेके जात हस? वापस चल, प्रिंसिपल ह बहुत डांटही। अरे मधु, कोई प्रिंसिपल के फोन वोन नहीं आए रहिसे। ए का बोलत हस ते? त वो? वो तोला घर से बाहर घुमाए के एक बहाना रहिसे। मैं समझेंव नहीं। मधु, मैं तोर से कुछ कहना चाहत हूँ, लेकिन घर में बोल नहीं सकत रहेंव, तेकर सेती। अच्छा, त मोला एकर कारण इहाँ लेके आए हस? अब इहाँ तो ककरो डर नहीं हे ना? अब बोल, का बोलना रहिसे? वो, तैं मोला बहुत अच्छा लगथस। बस अतके बोलना रहिसे? पागल हस, वो तो तहूँ मोला बहुत अच्छा लगथस। अउ मैं तोला कइसे लगथंव मोर जानेमन? अरे एला छोड़, मोला अपन लवर बना ले, बना ले ना मोर जान। हाथ ला छोड़ ओखर। नहीं छोड़ों त का करबे, मारबे? अरे देख रे, मोला मारहूँ कहाथे। मोला मारबे? ले मार, ले ना मार ना। तोला मारहूँ नहीं, मार ही डालहूँ। अतका दिन ले जोन बात ला तैं बोलना चाहत रहे ना, आज मैं ओला बोलत हूँ। I love you Jitu, I love you. तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के मोर मन मोहना, तोला देख के मोर मन मोहना, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे। का इही ला कथे मया, मया। हाँ, का इही ला कथे मया, मया। बिन पानी मछरी कस तड़पौं सनम, का मया के तैं रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखौं सनम, जिवरा मोरे अकुलाए। हाँ, बिन पानी मछरी कस तड़पौं सनम, का मया के तैं रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखौं सनम, जिवरा मोरे अकुलाए। जब ले देखे तोला मया होगे मोला, तोरे ऊपर मोर मन हर मोहागे सनम। जब ले देखे तोला मया होगे मोला, तोरे ऊपर मोर मन हर मोहागे सनम। दिन मा सनम, रात मा सनम, हर पल तोर आथे सुरता। हाँ, का इही ला कथे मया, मया। हाँ, का इही ला कथे मया, मया। चल ना बसाबो मया के घर, एक संग मा जिनगी बिताबो। तैं मोर धरती, मैं तोरे गगन, एक दूजे मा खो जाबो। चल ना बसाबो मया के घर, एक संग मा जिनगी बिताबो। तैं मोर धरती, मैं तोरे गगन, एक दूजे मा खो जाबो। अब जीना इहाँ, अब मरना इहाँ, तोरे मया के सिवा अब जाना कहाँ। अब जीना इहाँ, अब मरना इहाँ, तोरे मया के सिवा अब जाना कहाँ। नींद मा सनम, गीत मा सनम, मोर नजर मा तोर सुरतिया। हाँ, का इही ला कथे मया, मया। हाँ, का इही ला कथे मया, मया। हे भगवान। बताना रहिस ना। जल्दी से आ जाओ, बधाई हो समधिन, बधाई हो। दमांद बाबू, बहुत सेवा करिस हे 2 महीना तक मधु हा। सब्बो के दिल जीत लिस। सही कहाथे दमांद बाबू, मधु बहुत संस्कारी लड़की हे। मोला तो अइसे लगथे, बहू बना लेतेन मधु ला ए घर के। कइसे बाबूजी? ते सही कहाथस। दमाद बाबू, ए बारे में आपके का विचार हे? बहुत अच्छा बात हे बाबूजी। फेर ए बारे में तो बाबूजी ही बता पाही। का पता एक घर में डबल रिश्ता करना ओला पसंद आही कि नहीं, एला तो उही बताही। त आप ला मंजूर हे ना जीजा जी, ये रिश्ता हा? अरे हाँ भाई, मोला एकदम मंजूर हे। ठीक हे, आपके बाबूजी ला हमन तैयार कर लेबो। त ठीक हे। ओ काय बाबूजी, मोर ऑफिस में छुट्टी बहुत ज्यादा हो गे हे, त काली हमन चल देबो। अउ बाबूजी से आप मन बात कर लो। हाँ, ठीक हे दमांद बाबू, समधी जी से मैं बात कर लूँ। माँ बाबूजी मन बोलत रहिस हे, काली मधु चले जाही, सब सुन्ना सुन्ना लगही। अउ तोला? मैं का बोलूं? हर बात ला बोलना जरूरी नइ रहे समधी जी, कुछ बात बिना बोले समझ आ जाथे। माने? मोला तोर अब्बड़ सुरता आही जीतू। जान दे, काली जाए के तैयारी करना हे। ओ। आरती, मधु कहाँ हे? अउ कतका टाइम लगही? अरे, ओखर मोबाइल छूट गे रहिस हे ना, ओला लाए बर गे हे। जात हस समधिन? जाए ला तो पड़ही समधी। फेर कब आबे? पता नहीं, फेर आहूं भी कि नहीं। बाय जीतू। अरे जीतू, ते कइसे उदास बइठे हस बे? तोला कहाँ-कहाँ नइ खोजत हँव मैं हा? का होगे? अरे खुशखबरी सुनाए बर यार। का खुशखबरी सुनाबे रे? जब से मधु गे हे ना, मोर जीना मुश्किल हो गे हे। का करों, कुछ भी समझ नइ आत हे। अरे उही खुशखबरी मोर भाई, तोर अउ मधु के बिहाव के बात करे बर हमन ओकर गांव जावत हन। हम सब झन जावत हन अउ तहूं जाबे। चल बे, लबरा। माँ कसम रे, मोर सुंदरी कसम रे, मैं झूठ बोलहूं बे? आगे। अरे आओ, आओ, आओ। अरे आओ समधी जी, आओ, आओ, बइठो, बइठो। हाँ। आ बइठ। खुश रह। अउ समधी जी महाराज, कइसे आना होइस? हमर बेटी मधु से कहीं गलती तो नइ होगे? नहीं, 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 मधु से काही गलती नइ होय। अउ वो तो सबके बहुत बढ़िया सेवा करे हे, सबके दिल जीत लिस भाई। फेर अचानक कइसे आना होइस? वो का हे समधी जी, वो का हे बाबूजी? हाँ। कका थोकिन संकोच करत हे। अरे तो का होगे, तेला बताबे। ओ का हे बाबूजी? हाँ। आपके बेटी मधु हा घर वाला मन के अतका सेवा जतन करिस, अतका सेवा जतन करिस, पूरा घर के मन ह खुश होगे। त कका के इच्छा रिहिसे कि मधु के हाथ ला जीतू बर मांगतेन। फिर सोचिस ओ मन हा, गुरावट बिहाव बर दमांद तैयार होही कि नहीं होही कहिके हिम्मत नइ करत रिहिसे। त मैं केहेंव, अगर घर के सियान तैयार हो जाही, त दमांद काबर नाराज होही? सही केहेंव नहीं बाबूजी? अरे मैं हा घर के सियान हूँ, अउ मैं ये रिश्ता तय कर दूँ, त ये कइसे मना कर दिही? समधी जी, हमर पूरा खानदान में सियान मन के बात ला कोनो नइ काट सकय। ठीक कहत हव समधी जी, हमर घर भगवान के दे खेती किसानी तो बहुत हे, फेर जित्तू भी उहीच करही, फेर ओकर कोनो सरकारी नौकरी नइ हे भाई। समधी जी, खेती किसानी से बड़े नौकरी थोड़े हे। हाँ। मैं खुद किसान हूँ। अब जीतू बेटा भी किसानी करही, एखर ले बढ़िया बात अउ का हो सकत हे, हाँ? त फेर? अउ फेर का? ये रिश्ता पक्का है। ये लो मिठाई खाओ। लो, आपो लो। फिर जीतू बेटा, तोला तो मधु पसंद है ना? तोला ये रिश्ता मंजूर है ना बेटा? मोला बिल्कुल मंजूर है बाबूजी। फेर मोला ये रिश्ता मंजूर नहीं है। लेव जी चाय। काहे चाय पीहूं पार्वती? फिर अइसन काबर करिस होही मधु ह? एला तो मधु ही बता सकत हे जीतू, अइसन काबर करिस तेला। वो जौन भी करिस, ठीक नहीं करिस मोर बेटा के दिल ला टोर के। अरे दिल भर नहीं तोड़िस पलटू, मोर जिए के आस तोड़ दिस, मोर मया पीरित के घर खुंदिया उजाड़ दिस। कुछ नहीं उजरे, ए समझ ले कि मधु ह एक हवा के झोंका रिहिस, जे कुछ समय बर हमर बेटा जित्तू के जिंदगी में आइस, चल दिस। अइसे कइसे चल दिही जीतू? तोर दिल कोनो खिलौना नो हे, जेला कोनो खेल ले अउ जब मन भर जाए तो तोड़ के फेंक दे। ए बात के जवाब देना पड़ही ओला। अपन आप ला बड़ा हीरो समझत रहिस हे। ओ दे आगे हीरो ह। मोला मालूम रहिस हे कि तैं जरूर आबे। अउ का सवाल पूछबे, इहू जानत हंव। ए मन ला तो जानते होबे। नहीं याद आथे का? येला तो जरूर जानत होबे। मोर भैया के बिहाव म जब तोर गांव गे रहेन, तब के याद आथे कुछ? अरे गोल्डी, ए का होगे? कोन मारिस तोला? तोर होवइया भौजी के भाई ह मारिस। फेर होए का रहिस हे? अरे खाना म कतका देरी हे, बस अतके पूछे रहेंव। जनाब ला गुस्सा आगे अउ धुलाई कर दिस मोर। हाथ तो मैं भी उठा सकत रहेंव मधु, तोर भाई के शादी हे कहिके मैं चुप रह गेंव। फेर स्वाभिमान भी तो कोई चीज होथे ना मधु। इहाँ मार खाए बर नहीं आए हंव मैं, मैं जात हंव। अउ मोर तोर दोस्ती के ये आखिरी दिन हे मधु। Good bye. देख मधु, गोल्डी ल मारिस मतलब हमन ला मारिस, ओके? सही बोलत हस तेहा। चल। ये का कहत हो? रुक जाओ, प्लीज रुक जाओ। वो दिन मैं अपन बेस्ट फ्रेंड गोल्डी ला वादा करे रहेंव कि एकर अपमान के तोर से ऐसे बदला लूहूं, जेला तैं अपन जीवन म कभू नहीं भुला सकबे। एकरे सेती मैं तोर से प्यार के नाटक करे रहेंव। अब तैं मोर प्यार के आग म झुलसत रहिबे, इही तोर सजा ए। अउ तोला का लगथे, तोर जइसे आवारा, बेकार, निठल्ला संग में मया करहूं, बिहाव करहूं? अरे तोर पहचान का हे? तोर औकात का हे? अउ महूं तोर से वादा करे रहेंव जित्तू कि तोर थप्पड़ के बदला एक दिन जरूर दूहूं। फेर मोर थप्पड़ म आवाज नहीं होय, लेकिन जब कोनो ला पड़ जाथे ना, तब बड़े बड़े के फट जाथे। कइसे लगिस हीरो मोर थप्पड़? बहुत होगे। अउ तोर खून म अतेक गर्मी हे ना, त जा बॉर्डर में दुश्मन मन से लड़, अउ वहां दिखा अपन दिलेरी अउ मर्दानगी। चल गोल्डी। कांच बरोबर दिल ह टूट के चारों मुड़ा बगर गे। सपना मोर जम्मो छरिया गे। मया के कुंदरा। गुजर गे। दगा दिए काबर तैं हा, दगा दिए काबर तैं हा, मया कइसे जोरे। दिल ला खिलौना सन काबर तैं टोरे वो, दिल ला खिलौना सन काबर मोर टोरे। दगा दिए काबर तैं हा, मया कइसे जोरे। दिल ला खिलौना सन काबर तैं टोरे वो, दिल ला खिलौना सन काबर मोर टोरे। बेवफा, बेवफा, का करे ये बेवफा। बेवफा, बेवफा, का करे ये बेवफा। मया पिरित के गजबे तैं हा सपना मोर संवारे, रेती मा घर गुंदिया रच के काबर तहीं उजारे। मया पिरित के गजबे तैं हा सपना मोर संवारे, रेती मा घर गुंदिया रच के काबर तहीं उजारे। डोंगा मया के मोरे, डोंगा मया के मझधार म बोरे। दिल ला खिलौना सन काबर तैं टोरे वो, दिल ला खिलौना सन काबर तैं टोरे। बेवफा, बेवफा, का करे ये बेवफा। बेवफा, बेवफा, का करे ये बेवफा। पलटू, ए पलटू, पलटू रे। पाँव परत हँव कका। खुश रह। चल आ बइठ। बइठे बर नइ आए हँव बेटा, बहुत परेशान हँव। 2 दिन होगे जित्तू नइ आए घर म। महूँ जानत हँव कका, वो घर में नइ हे तेला। अरे, ते तो ओकर पक्का संगवारी हस, तोला तो पता होही ना। महूँ नइ जानँव कका, वो कहाँ हे तेला। फेर हाँ, कुछ देर पहिली ओकर फोन आय रिहिस हे। का किहिस बेटा? माँ बाबूजी के ख्याल रखबे पलटू, अइसे कहिके फोन काट दिस कका। कका, संभाल अपन आप ला। का संभालूं बेटा, का संभालूं? ओकर माँ के रो रो के बुरा हाल हे, कइसे संभालूं बेटा? जीतू ला कुछ नइ होय कका, धीरज रखो। का धीरज रखंव? पता नहीं वो मधु ला मोर बेटा जित्तू के दिल टोर के का मिलिस। नइ जानंव मैं काबर टोरिस ओकर दिल। Thank you so much Goldy, more birthday celebrate करे बर। अच्छा, ये तो होना ही रहिस। एती हमन तोर बर्थडे सेलिब्रेट करत हन, अउ ओती तोर समधी जीतू तोर याद म सर पीटत होही। Please silent. ओकर नाम लेके मोर मूड अपसेट मत करो यार। ओके, सॉरी बाबा, सॉरी। ओकर नहीं, अब मैं अपन बात करूं। मोरो बर्थडे आने वाला है, त मैं अपन बर्थडे डैम में सेलिब्रेट करहूं। कैसे? यस। तो आज मधु के बर्थडे है, तो ये खुशी में कुछ म्यूजिक, कुछ धमाल हो जाए। यस, या। हे तुलसी महारानी, मोर लइका के कोनो पता नहीं मिलत हे माता। वो जहाँ भी हे, जैसे भी हे, ओला बने राखबे दाई। जीतू के कुछ पता चलिस का जी? नहीं चलिस, कई महीना तो होगे खोजत खोजत। त बेटी ले कन फोन लगा के पूछतेव नहीं, उहाँ गे होही त? अरे उहाँ का करही जाके, हैं? ले, तोर मन नहीं माड़त हे तो मैं लगा देथंव। ए ले, घंटी जात हे, ले। हेलो, पाँव परत हों माँ। खुशी रह बेटी। घर में सब ठीक है ना माँ? काला ठीक है कहाँ वो, कुछ ठीक नहीं है बेटी। का होगे माँ? अउ ते रोवत काबर हस? जीतू तुम्हारे यहाँ थोड़ी आहे कि पूछे बर फोन करे रहेंव बेटी। इहाँ तो नहीं आए हे माँ, का होगे तेमा? तोर भाई जीतू हा घर में नहीं है वो, कई दिन होगे बेटी घर नहीं आए। ये का कहत हस माँ? कब ले नहीं है भाई घर में? कई महीना होगे बेटी। का? त मोला बताए काबर नहीं हो अतेक दिन ले? ते परेशान होबे कहिके तोला नहीं बताए बेटी। ले मैं रखत हों ना। ठीक है माँ। मधु, मोला तोर से कुछ पूछना है। मोला मालूम है कि आप मन का पूछना चाहत हो। यही ना कि आपके भाई के साथ मैं अइसन काबर करेंव? हाँ, काबर करेस ते मोर भाई के साथ ऐसे? ओला ओकर करनी के सजा दे बर। करनी? का करनी? आपके शादी के समय में जित्तू ह जो मोर दोस्त मन ला अपमानित करे रहिसे ना, ओखर बदला लेहूं ओकर से। का अपमान करे रहिसे तोर दोस्त मन के साथ में मोर भाई जीतू हा? एला ओही ला जाके पूछ। काला पूछों? तोला पता है, आज कई महीना हो गए हे, जीतू हा घर छोड़ के कहीं चल दे हे। अब रोवत रही अउ भटकत रही मोर याद म। ओ हा भटकत रही अउ तैं हा पार्टी मनाबे अपन दोस्त मन संग, है नहीं? सब अपन अपन करनी के फल हे भौजी, अउ वो अपन करनी के फल म भटकत हे। पार्वती। हाँ? का होइस जी? मोर बेटा जित्तू के कुछ पता चलिस का? खोजत खोजत थक गेंव, कहूँ पता नहीं चलत। तैं कुछु कर, कहूँचो ले ला, लेकिन मोर बेटा ला खोज के ला दे जी। हे भगवान, हे दीनानाथ, हे मालिक, मोर बेटा ला मोर से मिला दे भगवान। Thank you, thank you, thank you, thank you, thank you. Come on, music हो जाए, म्यूजिक। Come on. Okay, okay friends, अब खाना बनाए के तैयारी करथन। तुमन अपन अपन काम देख लो, मैं अउ मधु नदी जाके पानी लाथन। कैसे मधु? चल, ओके। चलथन, चल। मधु। हाँ। चल एंजॉय करते हैं। का एंजॉय? एक मिनट। ये लो। ये का है? अरे बियर है माय डियर। बियर? या। मतलब तैं शराब पीथस? शराब नहीं पगली, एंजॉय। अरे अभी ये उमर में एंजॉय नहीं करबो तो कब करबो? एला पिए के बाद ही तो जवानी के असली मजा। माय लव। It's ओके, तैं नहीं पियस, त मैं पी लेथों। Happy birthday to me. Happy birthday, dear Goldie. Happy birthday to me. बदतमीज, ये का करत हस? जात हूँ मैं। ये दूर जाए के नहीं, पास आए के मौसम हे मोर जान। मोला मारबे, गोल्डी ला मारबे। गोल्डी के हाथ ले आज तक कोई लड़की बच नहीं सके, त ते कैसे बच जाबे? हाँ? चल, चल बता दूं तोला। ये हरे तोर दोस्त, अउ ये हरे एखर असली चरित्र। आज तोर ऊपर बीतिस, त समझ आइस ना? पूछ एला कि आरती बहिनी के शादी में का कांड करे रहिस हे। बता बे। हाँ मधु, वो दिन जब तोर भाई के बारात म गे रहेन, Oh, sorry, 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 sorry. ए, का बदतमीजी हे? छोड़ मोर हाथ ला, छोड़। छोड़े बर नहीं पकड़े मोर जान, ताकत हे तो छोड़ा ले। छोड़। हाथ पकड़े के शौक हे ना? पकड़ मोर हाथ ला। पकड़ ना बे। मार, मार एला। हैं? हैं? यही करे बर यहाँ साले? यही करे बर हे? जीतू, अब एला मारबे तो तोला मोर कसम हे। अरे हमन लड़की वाले आन बेटा, समधी जी ला मालूम पर गे ना, बराती ला ते मारत हस, त अलहन हो जाई। तोर बाबूजी ये किरण ला छेड़त रहिस हे। अरे तोला मोर कसम हे, ये बात ला यहीं बंद कर, छोड़ ओला। जा ते बाबू, जा तो। देख लूं। अरे जा ना। हट। बदतमीज, चले जा यहाँ से। मोला तोर शकल से भी नफरत हे, चले जा। अउ सुन बे कोलिहा, ये मोर बहिनी के ननंद ए। एकर तरफ आंख उठा के भी देखेस ना, त तोर आंख फोड़ दूं। चल भाग बे। जित्तू, मोला माफ कर दे। I love you, Jittu. मोला अब सिर्फ अपन देश से प्यार हे। संग रहे ता तोर पिरित ला सस्ता मैं हा जाने हों, दिल संग तोरे करे दिल लगी खेल तमाशा माने हों। संग रहे ता तोर पिरित ला सस्ता मैं हा जाने हों, दिल संग तोरे करे दिल लगी खेल तमाशा माने हों। कदर नइ जाने हों मैं हा, कदर नइ जाने हों मैं हा, मया के रे तोरे। दिल पछतावा मा अब रोवत हे मोरे रे, दिल पछतावा मा अब रोवत हे मोरे। बेवफा, बेवफा, हाँ, हाँ, मैं बेवफा, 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 हाँ, हाँ, मैं बेवफा। जेंटलमैन, अभी तक जो तुम लोगों की ट्रेनिंग हुई है, that is not enough. अब जो तुम लोगों की ट्रेनिंग होगी, वो और भी ज्यादा टफ होगी, बिकॉज हमारा एक एक सैनिक दुश्मन के 100-100 सैनिकों पर भारी होना चाहिए। Say yes or no? Yes, sir. Good, very good. अगर तुम में से अभी भी किसी को लगता है कि वो इस ट्रेनिंग के लायक नहीं है, तो अभी और इसी वक्त यहाँ से जा सकता है। माफ करहू जनाब, हम भारत देश के बहादुर सैनिक अन, जो दुश्मन के सीना चीर के ओकर कलेजा बाहर निकाल लेथे, अउ जरूरत पड़ही त भारत माता के मान बचाए बर अपन सर तक कटा लेबो। Good, very good. Let's move. Go. अब ना रुके कदम, रोक ले जे माया दम, आग जैसे जलथे ये जज्बा। भले मोर ना रहे जीना, जिंदा रहे हिंदुस्तान, मोर दिल मा यही है अरमान। दुश्मन के सर काट दों या दे दों अपन लहू, खुद ला मैं कर दों कुर्बान। माटी मोर माँ, माटी मोर माँ, माटी मोर माँ, माटी मोर माँ। आरती, 3 दिन होगे, कुछ खात पियत नइ हस। अइसे करबे तो कइसे बनही? कइसे खाओं जी? आपे बताओ, आज अतका दिन होगे, मोर भाई के कुछ पता नहीं है। मोला कुछ अच्छा नहीं लगे जी। अइसे मन होथे कि मैं मर जाऊं। अरे, कइसे बात करथस? तोला कहीं होगे, त नानकुन लइका के का होही? एला सोचे हस? एकरे सेती तो आज मैं जिंदा हों, लेकिन का पता मोर जीतू भाई ह जिंदा हे भी कि नहीं। अउ जिंदा हे तो कहाँ हे? कोई तो बता दो। अरे आ जाही आरती, जीतू आ जाही। जीतू के पता चल गे भौजी। का? ये का कहत हस मधु? कहाँ हे मोर भाई हा? कइसे हे? बोल ना। जीतू सेना म भर्ती हो गे भौजी। अउ ओकर अभी ट्रेनिंग चलत हे। का? ते सही कहत हस मधु? हव भौजी, दुश्मन मन ला अपन दोस्त समझ ले रहेंव, जउन मोर इज्जत के साथ खिलवाड़ करत रहिन। अउ जीतू ला अपन दुश्मन समझ ले रहेंव। वही जीतू आज ओकर मन से मोर इज्जत बचाइस हे। मोर से बहुत बड़े भूल होगे भौजी। प्रायश्चित हा सब्बो पाप ला धो देथे बेटी। तोला अपन गलती के एहसास होगे, यही सबसे बड़े बात हे। तोर बाबूजी सही कहाथे बेटी, जित्तू से माफी मांग लेबे। मैं जोन गलती करे हंव, वो माफी के लायक नहीं हे माँ। मोला पता हे, जित्तू मोला माफ नहीं करे, जित्तू मोला माफ नहीं करे माँ। हाँ, हेलो, आरती बेटा, कइसे हस? बाबूजी, जित्तू भाई के पता चल गे हे बाबूजी। का कहेस बेटा, जित्तू के पता चल गे? ओ हा सेना में ट्रेनिंग करत हे बाबूजी, सैनिक बन गे हे भाई हा। ए पार्वती, ए पार्वती, ए पार्वती, पार्वती, तोर पूजा हा सफल हो गे। हाँ? आरती के फोन आय हे, हमर बेटा जित्तू हा मिल गे। का? हाँ। जय हो माता, जय हो दाई, ते धन्य हस दाई, मोर लइका मिल गे। कका, कका, काकी। हैं? ए पलटू, हाँ? हमर जित्तू हा मिल गे, वो सेना में ट्रेनिंग करत हे। ट्रेनिंग करत नहीं हे कका, ट्रेनिंग पूरा हो गे। तोला कइसे पता? आज सुबह जित्तू के फोन आ रहिस हे। मोला कहिस हे, मैं एक महीना के छुट्टी लेके इतवार के गांव आवत हंव कहिके। कहिस हे, आरती बहन घलो बुला ले कहिके। आरतीच के फोन हे। आरती, बेटा, ये पलटू आके बताइस हे कि जित्तू हा एक महीना बर हमर गांव में लहुटत हे, अउ तोला भी बुलाय हे। ते दमांद अउ बाबू ला धर के आ जातेस रे बेटा। हाँ, जरूर आबो बाबूजी, पाँव परत हंव। खुश रह बेटा, खुश रह। पलटू। हेलो। हेलो सुंदरी, अरे सुन। सुना। आबे का बारी डहर। का करहूँ आके तोर बारी डहर? पानी पलोएंगे, मुरई कांदा खाएंगे, खो खो कबड्डी खेलेंगे, और क्या? अच्छा, तोर बारी में पानी पलोय बर आहूँ? अरे तो घर में आ जा ना मोर जान, घर सुन्ना हे। हाँ? हाँ? ते कइसे अइसे परेतिन बरोबर टुप ले आगेस ओ? तैं बलाबे, तब मैं देरी करहूँ का आए में? त दुरिहा में काबर खड़ी है मेरी जान, मोर बाहाँ में आ जा। ए मया पीरित बाद में, पहिली मैं कुछ कहना चाहत हंव ना, तेला सुन। त सुना। तोर दाई के नजर ठीक नहीं हे, जाने? का कहे? मैं सही कहत हंव पलटू, मेरे फादर को देखते साठ तेरी दाई जवान बछिया कस मेछराने लगती है। मेरे भी भुस भुस जाता है दोनों के ऊपर सुंदरी। ऐसे में तो हमारा मोहब्बत ही कुकुर गत का हो जाएगा सुंदरी। सही कह रहे हो पलटू, घर में जवान बेटी बाढ़ गई है, उसका कोई संसो फिकर नहीं है बुढ़ऊ को। बुढ़त काल में सलमान खान जैसे जवानी झाड़ा है, डोकरा नहीं तो। कहूँ मेरा दाई और तेरे दादा के मोहब्बती का वाईफाई कनेक्ट हो गया, मतलब सिग्नल मिल गया सुंदरी, तो तैं अउ मैं दूनों भाई बहिनी हो जाएंगे। भइगे, भइगे, भोंगरा नहीं तो, अइसने रोते रहिबे, तैं कुछ करबे? कुछ ना कुछ तो करना पड़ेगा सुंदरी, कुछ ना कुछ तो कर। मैं तेरे बाप में इतना छेद करूंगा, इतना छेद करूंगा, उसको समझ नहीं आएगा कि सांस कहाँ से ले अउ पदे। भइगे, भइगे, बाकी मैं जानत हंव। अब तोर दाई, मोर ददा, ए मन ला छोड़, गोली मार। आगे का करना हे तेला बता, हमर मोहब्बती के बारे में कुछ सोच। पलटू नाम है, हाँ, पलटेगा नहीं साला। हाँ, चल, दोनों उढ़ड़िया भाग जाते हैं। मोला तो कुछ कहना हे। मोला कुछ कहना हे। पहिली तैं। पहिली तैं। अब बता देवदास, का कहना चाहत रहिस तेला? मैं कहना चाहत रहेंव कि पारो के बिना देवदास के जीवन अधूरा हे। त चल, चल, मंदिर में जाके बिहाव कर लेथन। कइसे रे बुढ़िया? घर में जवान बेटा हे अउ तोला मकचंडी डांटे रे बुढ़िया। अब तो तोला खाहूं रे, मार के रे डोकरी। मोला माफ कर दे, मोला माफ कर दे, मोला माफ कर दे। कइसे रे बुढ़ऊ? घर में जवान बेटी बइठे हे अउ तोला जवानी के भूत चढ़े रे बुढ़ऊ। अब तोर भूत ला ए असली भूत उतारही रे डोकरा। अरे आरती, चल ना भाई, अउ कतेक समय लगही? आत हौं जी। अउ पहुंच के फोन करहू, भुलाहू झन। ठीक। ले, ले, ले। अरे मधु, चल ना हमर गांव जाबो। का मुंह लेके जाहूं उहां? मैं जोन गलती करे हंव, वो माफी के लायक नहीं हे भौजी। अरे पागल हस तें, कोनो जानबूझ के गलती थोड़ी करे हस। गलतफहमी म हो गे तोर से गलती। चल वो सब बात ला भूल जा। प्रणाम माँ। प्रणाम। अमर भई रह बेटा। जित्तू भाई, बहुत रोवाय सबला भाई। बस, अब नहीं रोवांव बहिनी। चुप माँ, चुप। तैं आगेस ना बेटा, त हमर सब दुख पीरा सिरागे। ते इहां काबर आय हस? माफी मांगे बर। का बात के माफी? मैं तोला समझ नहीं पायेंव जीतू, तोर मया के कदर नहीं जानेंव। गलतफहमी के कारण मैं तोर से छल कर परेंव। ते जो करेस, अच्छा करेस। मोला माफ कर दे जीतू, I love you. देख, मैं तोला पहली भी बोल चुके हंव कि मैं अब सिर्फ अपन देश से प्यार करथंव। आरती बहिनी, जल्दी भजिया ला ना वो, भूख लगत हे। हाँ भाई। आरती। हाँ माँ। अतिक बेर ले तुंहर भजिया बने नहीं हे वो, जल्दी लानो न बेटी। हाँ, लात हंव। बाबूजी। हाँ। कल सुबह हमन चले जाबो, काबर कि ऑफिस ले छुट्टी नहीं मिले हे, जाए ला परही। दमांद बाबू, मैं कहत रहे हंव कि आरती, मधु अउ बाबू ला 4-8 दिन बर छोड़ देतेव तो बने हो जातिस। ठीक हे ना बाबूजी, मैं कल निकल जाहूँ अउ मधु आरती मन ला छोड़ दूहूँ। ठीक हे। हाँ, बन जाही बेटा। बाबूजी, हाँ? आप मन बात करो, मैं ऑफिस से अर्जेंट बात करके आता हूँ। जीतू, दूध। मोला दूध पसंद नहीं हे। तोला दूध पीना पसंद नहीं हे कि मोर हाथ के खाना पीना पसंद नहीं हे? ते जो समझ। ठीक हे, मैं जानत हंव, मैं तोर जीवन साथी बने के काबिल नहीं हंव। फिर ते मोर गलती के सजा अपन आप ला काबर देथस? ते कोई अच्छी सी लड़की देख के शादी कर लेबे जीतू। मैं यहाँ रह के तोर दिल दुखाना नहीं चाहत हंव। एकरे सेती कल भैया संग मैं जात हंव, तोर से बहुत दूर, हमेशा हमेशा के लिए। गुड बाय जीतू। प्रणाम माँ। खुशी रह बेटा। प्रणाम बाबूजी। अरे, एक आध दिन और तो जीजा जी, बड़ जल्दी जाथो भाई। अरे नहीं यार पलटू, ऑफिस से छुट्टी नहीं मिलिस, जाए ला पड़ही। पहुँच के फोन कर। हाँ, हाँ। पाँव परत हंव। पाँव परत हंव। का होगे मधु? ते तो रुकने वाला रहेस ना, कहाँ जात हस? 2-4 दिन अउ नहीं रुकते मधु? रुक जा ना मधु, प्लीज। नहीं भौजी, मोर तबीयत ठीक नहीं लगत हे। चल ना भैया। हाँ, चल, चल। जीतू, तैं इहाँ का करत हस यार? बइठे हंव अउ शांति से बहत हुए ये नदी ला देखत हंव। नदी तो शांत हे, फेर तोर मन अशांत हे, मैं जानत हंव। मोर मन काबर अशांत रही? काबर कि मधु वापस जात हे। जान दे, जात हे तो। मोला का करना हे? जान दे नहीं, चल दिस। मैं तोर घर से ही आत हूँ। अउ अच्छा भी होइस यार, काबर के तोला तो ओकर से नफरत हे ना। तोर आंखी के आंसू बतात हे जीतू, के ते मधु से बेपनाह मोहब्बत करथस, अउ ओला कभू नहीं भुला सकस। अउ जात समय अइसने आंसू मधु के आंख में भी देखे हूं, जे इंतजार करत रहिस हे कि काश एक बार जीतू आके मोला रोक लेतिस। का होगे जीतू? जीजा जी, मधु ला रहन दो ना अभी। अरे, मोला कोई एतराज नहीं हे भाई। देख, सब झन रोक डरिस, मधुच नहीं मानिस तो मैं का करंव? चल, तिही बात कर ले। मधु, बाहर आ, जीतू तोर से कुछ बात करना चाहत हे। देख मधु, तेही तो बोलथस कि इंसान से गलती होथे। हो गे मोरो से गलती। चल ना वापस घर चल। नहीं, मोला घर जाना हे। चल ना भैया। हाँ चल, बैठ। मधु, अगर ते गेस तो तोला मोर कसम हे। जीतू! हे, हा, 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 हा। हे, हा, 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 हा। ए गोरिया, मोला प्यार हे तोर से। ए साथिया, मोला प्यार हे तोर से। सिरतोन कहत हों, सिरतोन कहत हों, दिल बेकरार होगे रे। ए सजना, मोला प्यार हे तोर से। ओ जाने मन, मोला प्यार हे तोर से। मोर जिंदगानी, मोर जिंदगानी तोर नाम होगे रे। ए साहिबा, मोला प्यार हे तोर से। ओ जान मन, मोला प्यार हे तोर से। संझा बिहनिया दिन अउ रतिहा मोला दीवाना बनाए। नींद नइ आवे, भूख नइ लागे, तोर बिन जिया नइ जाए। हे, आ, हा, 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 हा। नजरे नजर मा झूलते रहिथे तोरे हसीन चेहरा। का जादू डारे, का बान मारे, दिल मा उठे प्रेम लहरा। तीर जिगर मा, तीर जिगर मा, दिल के पार होगे रे। ओ माहिया, मोला प्यार हे तोर से। जा, मोला प्यार हे तोर से। एको घड़ी मैं नइ देखों तोला, धक धक दिल मोरे धड़के। तोला मिले बर ये मन भौंरा, मन पंछी मोर तड़पथे। ए मन मोहनी नैना जुगनी, तैं मोर दिल मा समाए। तोला नइ पाहूँ, मर मिट जाहूँ, तोर बिन कुछु नइ सुहावे। सिरतोन कसम से, सिरतोन कसम से, नैना चार होगे रे। ओ बेलिया, मोला प्यार हे तोर से। ओ माहिया, मोला प्यार हे तोर से। ए गोरिया, मोला प्यार हे तोर से। ए सजना, मोला प्यार हे तोर से। ए गोरिया, मोला प्यार हे तोर से। पारो, आज तैं अउ मैं जनम जनम के बंधन में एक हो जाबो। तैं सही कहत हस देवदास। अभी तो मैं जवान हूँ। ले ना, अब हार ला पहिना ना। पहिली तैं। पहिली तैं। पहिली तुमन यहाँ बिहाव करत हव, तुँहर लइका मन उहाँ फांसी चढ़त हे। चलो, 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 जल्दी चलो। मैं कहा तो, एकर बिना मैं नहीं जिए सकों। मैं नहीं मानों, मैं नहीं मानों, मैं मरूँ आज। एकर मोर बिहाव नहीं, तुम देख लो, गाँव वाले मन सुन लो। आज हमन ककरो नहीं सुनने वाले हन। सुन लो, आज हमन फांसी लगा के मरबो, मतलब मरबो। ए सुंदरी, नहीं बेटा, ये का करत हस? नीचे उतर। ए बाबू, तैं पलटू सन मोर बिहाव नहीं करबे ना, तो मैं फांसी लगा के मर जाहूँ, बता देथंव। बिहाव? ये झोलटू पलटू सन मोर जियत जी तो नहीं हो सके। त जेल जाए बर तैयार हो जा डोकरा। एती हमर फांसी लटकिन, ओती पुलिस कमिंग। तहाँ तुमन ला जेल में ओइलाइन, तहाँ तुमन जीवन भर जाता पिसिंग, जाता पिसिंग, जाता पिसिंग रे डोकरा। ए, तैं नहीं बोलत हस रे रोगहा, ए नकटी टूरी के मोहब्बती तोर मुड़ी में चढ़े हे ना, तेन हा बोलत हे। हाव, हमर मोहब्बती बोलत हे, डोकरी मटमठी कहीं के, तहूँ तैयार हो जा जेल में सरे बर। सुन लो गाँव वालों, मैं अउ सुंदरी हमन मया करथन। अउ एक दूसर से बिहाव घलो करना चाहथन। त ये डोकरी पलटू के दाई हा। अउ ये डोकरा सुंदरी के ददा हा। ये दोनों झन मिलके हमर बिहाव नहीं होवन देना चाहत हे। हमन दोनों झन फांसी लगा के मरत हन। अउ एकर जिम्मेदार पलटू के दाई पारो। अउ सुंदरी के ददा देवदास हे। तुमन गाँव वाले मन गवाही दुहू, हमन मरत हन। सुसाइड! तीन तक गिनबो, ओकर बाद राम नाम सत्य है। सबका यही कहना है। नहीं, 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 नहीं बेटा, नहीं रे। ए पारो, एमन एक दूसर ला मया करथे अउ शादी करना चाहत हे, त तोला एमे का एतराज हे? का बात करथस सरपंच जी? उखर मया मया हे, उखर बिहाव बिहाव हे, अउ दूसर के चूल्हा म जाय। अउ कोन दूसर आगे तेमा? ये बात के जवाब ये बुढ़ऊ का दिही सरपंच जी? हमन फांसी लगा के मरत हन, ये दू। ए पारो, मान जा ना ओकर बिहाव बर वो। अइसे कइसे मान जाहूँ? सारा खेल ला ए नकटी टूरी ह मतावत हे। ते नकटी रे, ते मतावत हस। अब हमन मरबो ना, त पुलिस तोला बताही कि कोन मतावत हे। चल पलटू, मरबो। ये तीन। अरे रुक जा, रुक जा, हमन तैयार हन बिहाव बर। काकर बिहाव बर तैयार हो? अरे तुहर बिहाव बर। देख, डोकरी नहीं तो। पाँव पहिरते में से। पाँव परत हँव, पाँव परत हँव, आशीर्वाद दो। जय हिंद सर। जय हिंद जीतू। आदेश सर। बॉर्डर के एक पोस्ट पर आतंकवादियों ने कब्जा कर लिया है। तुम्हें तुरंत हेड ऑफिस आकर बॉर्डर जाने के लिए रवाना होना होगा। ओके सर। कोई परेशानी? नो सर, मेरे खून का हर एक कतरा देश के लिए कुर्बान होने के लिए तैयार है सर। आदेश सर। जल्दी से जल्दी हेड ऑफिस पर आकर अपनी ज्वाइनिंग दो। ओके सर। जय हिंद सर। जय हिंद। मधु, ते बोले रहेस ना, तोर खून के ज्यादा जरूरत देश ला हे। आज वो दिन आ गे। मोला जाए ला पड़ही। ते अपन ख्याल रखबे। मिलके चले हैं, चले हैं दूर, माटी के सेवा करे सिंदूर। रोना नहीं, रोना नहीं। एक सैनिक ला रो के नहीं, हंस के विदा करथे। रोबे नहीं ना? तैं अपन ख्याल रखबे। मूव! आगे बढ़ो, आगे बढ़ो। Move, move. Move, move. Guys. तो मैं आगे जा रहा हूँ, तुम मुझे पीछे से कवर देना। आप रुकिए सर, मैं आगे जा रहा हूँ, आप लोग पीछे से कवर दीजिए। नो, ये मेरा ऑर्डर है, मैं आगे जा रहा हूँ, तुम मुझे कवर दो। ओके सर। चलो। सर, आप ठीक तो है ना? माटी मोर माँ, माटी मोर माँ। जय हिंद। आज के विशेष खबरों में, विगत 15 दिनों से बॉर्डर में चल रही मुठभेड़ में भारतीय सेना के जवानों ने अपने अदम्य साहस और पराक्रम का परिचय देते हुए लगभग 200 आतंकवादियों को मार गिराया है। नमस्कार, आइए नजर डालते हैं आज की कुछ बड़ी खबरों पर। एलओसी पर आतंकवादियों का आक्रमण, इसमें भारतीय सेना के भी लगभग 70 जवान शहीद हुए। छत्तीसगढ़ के जांबाज सिपाही जीतू कुमार ने सैकड़ों आतंकवादियों को मारकर एलओसी पर तिरंगा फहराया है। मोर्चे पर भारतीय सेना को जीत दिलाने में अहम भूमिका निभाई है। परंतु भारतीय सेना की जीत के बाद अभी भी 15 भारतीय सैनिक लापता हैं। लापता सैनिकों की खोजबीन अभी भी जारी है। और सबसे अफसोस की बात यह है, लापता सैनिकों में भारतीय सेना को जीत दिलाने में अहम भूमिका निभाने वाले छत्तीसगढ़ के जांबाज सैनिक जीतू कुमार भी एलओसी में लापता 15 भारतीय सैनिकों में से हैं। 10 सैनिक दुश्मन के कब्जे में हैं। ये सैनिक युद्ध करते हुए दुश्मन देश की सीमा पर पहुंच गए, जहां इन्हें बंदी बना लिया गया। भारत सरकार ने युद्ध नियमों के तहत सभी बंदी सैनिकों को तत्काल निःशर्त रिहा करने की बात कही है। पांच सैनिकों का अभी भी पता नहीं चला है। इनकी खोजबीन बॉर्डर पर अभी भी जारी है। कोन जनी कहाँ होही मोर बेटा जीतू हा? का हालत में होही वो हा? हे भगवान, मोर बेटा के रक्षा करबे मालिक। काकी, मोर दिल कहाथे, जीतू ला कुछ नहीं होय। धीरज रख काकी। पलटू, तोरेच बात सही होही, देखबे। हाँ पलटू, भगवान करे तोरेच बात सही होय पलटू। हे भगवान, मोर जीतू के रक्षा करबे। अब वो कभू वापस नहीं आय, काबर कि वो आतंकवादी मन ओला अब तक मौत के नींद में सुला चुके होही। अब तोला कोन बचाही मोर से, हाँ? बहुत भाव खात रहिस ना तैं। चल, अब देखता हूँ कोन बचाथे तोला। छोड़ मोला। चलो रे। मधु! ए, छोड़ो मधु ला। छोड़ दो मधु ला। छोड़ो। भौजी। छोड़ो मधु ला। छोड़ दो। छोड़। मधु। भौजी। छोड़ दो ओला। छोड़। बला, बला अपन यार ला। देख गोल्डी, तैं जो करत हस, ठीक नहीं करत हस। तोर यार जीतू युद्ध में मर चुके हे, अब वो कभू वापस नहीं आय। अब तोला मोर से कोन बचाही मोर जान? अबे, अतेक जल्दी मरने वाला नहीं हे जीतू हा। काबर कि अभी देश के अंदर भी बहुत से गद्दार कमीना भरे पड़े हे। आखिर ओखरो मन के सफाई भी तो जरूरी हे। त सोचेंव कि शुरुआत तोरे से करे जाए। लव you समधिन। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के मोर मन मोहना, तोला देख के मोर मन मोहना, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे। का इही ला कथे मया, मया। हाँ, का इही ला कथे मया, मया। बिन पानी मछरी कस तड़पौं सनम, का मया के तैं रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखौं सनम, जिवरा मोरे अकुलाए। जब ले देखे तोला मया होगे मोला, तोरे ऊपर मोर मन हर मोहागे सनम। जब ले देखे तोला मया होगे मोला, तोरे ऊपर मोर मन हर मोहागे सनम। दिन मा सनम, रात मा सनम, हर पल तोर आथे सुरता। हाँ, का इही ला कथे मया, मया। बीए फर्स्ट ईयर, बीए सेकंड ईयर और बीए फाइनल ईयर की अपार सफलता के बाद निर्माता राज वर्मा और निर्देशक प्रणव झा की सुपरहिट जोड़ी लेकर आ रहे हैं एमए प्रीवियस। लड़की देखे के प्रोग्राम ला मैं हा सेट कर डारे हूँ। कोई भी हालात में लड़की ला देख के हमन ला आनाच हे। नोनी ला बला ना, पानी वानी पिलाही। बेटी, सगा मन बर पानी तो ला। लड़की तो बहुत सुंदर हे, थोड़ा मोड़ा कुछ समझ में आत हे बेटा राज? थोड़ा मोड़ा का बोलथस बाबूजी, भैया ल तो पूरा समझ में आगे। कैसे भैया? तोर बर संगी मया लागे, मया मोला लागे, पहली नजर मा समा गे, दिल मा समा गे। हमन राज के बिहाव बर तैयार हन। मोर बेटा ला सरकारी नौकरी मिल गे, अब ये ढोर डॉक्टर बन गे, अउ तुमन कहे रहो ना सरकारी नौकरी मिल जाही त ब्याह कर देबो कहिके। अउ लड़का का करथे? उहू ला सरकारी नौकरी मिल गे हे, अभी ज्वाइनिंग लेटर आने वाला हे। बधाई हो भैया। अरे तहूँ ला बधाई हो। मोला काबर बधाई भैया? काबर कि मोर ज्वाइनिंग उही कॉलेज में हो हे, जिहाँ तैं एमए प्रीवियस करबे। मैं बड़े भैया तैं छोटे हस, पैदा होएस लेट मा, तोर मोर बर्थडे संग मनाथन, मिलके रहिथन एक मा, फेर एती सब काम ला भाई करबो ने एके डेट मा। अरे माँ, तें ला सपोर्ट झन कर। बेटा माँ ऊपर जाथे। मोर ऊपर नहीं, तोर ऊपर गे हे। हाँ, चोर चमारा मोर ऊपर गे हे अउ ये पढ़ंता ह तोर ऊपर गे हे। हव। हव, हव, हव करत हस। चल। परही कहाँ के? मैं अउ मोर बड़े भैया कोनो भी बड़े काम ला एकेच डेट मा करथन। अब वो ए कॉलेज मा प्रोफेसर हो गे हे। फाइनल परीक्षा लेना जरूरी हे मंजिल। मतलब भौजी माँ समान होथे। हाँ। अउ मैं ओकर छोटे बहिनी हूँ। ते पाय के मैं तोर का लगहूँ? मौसी माँ। हाँ? लाले लुगरा पहिरा के ले जाहूँ तोला बिहा के। तोर बिना एको घड़ी मैं रह नहीं सकौं। घेरी बेरी काबर मोला आजमाए तैं हा वो। बाबूजी, जब भैया अउ मोर सबो काम एकेच डेट मा होए हे, तब बिहाव घलो एकेच डेट मा हो जातिस ना जी। बिहाव होए नहीं हे अउ समधी मन संगे संगरा डोंगरगढ़ घूमे बर गे हे। ए भौजी के सिस्टर। बोल भाटो के ब्रदर। Thank you, आज मोर बर्थडे मा आए बर। सुन ए भौजी के सिस्टर, बनहूँ मैं तोर मिस्टर, तोला रानी बनाहूँ, आ जाबे गोरी मोर घर। हाँ, तिही बात के बतंगड़ बनाथस। थोथना ल देख अपन जाके आईना में, पूरा लड़ंकू दिखथस। आप मन के छोटे बेटा हमर दिशा के देवर हे, तो देवर बन के रहे। मोर भाई ह कोनो खिलौना नो हे, जोन कोई भी आही ओकर साथ खेल के चल दिही। बाबूजी, पूरा बिहाव ला कैंसिल कर। नहीं, नहीं भैया, मोर चक्कर में अपन बिहाव ला कैंसिल झन कर भैया। करे ला पड़ही छोटे। तुंहर एके डेट के चक्कर म मैं अपन ऐसी तैसी करा लंव का? देखिए 7 नवंबर 2025 से आप सभी के नजदीकी सिनेमा घरों में एमए प्रीवियर्स। लाल लाल करेंगे, देश मुक्ति करेंगे। लाल लाल करेंगे, देश मुक्ति करेंगे। हमारा कामरेड पोरगल मनकू लाल सलाम। नक्सलबाड़ी जिंदाबाद। ननपन ले मोर दाई ददा के संग छूट गे। बाबूजी घलो मंद पी पी के मर गे। कउनो नहीं बाचिस। तेरे को कामरेड बन के तेरे माँ का बदला लेने से ठीक रहेगा। न्याय पाने के लिए बंदूक पकड़ना। मोला जानकारी मिले हे कि ये इलाका में अवइया 15 अगस्त के दिन ओमन करिया झंडा फहराए के अपील करे हे। दाई, ये अतिक सुग्घर सुग्घर रंग मा ये झंडा ला कोन रंगे होही? माताराम, तोर बेटी मा वो सब्बो गुण हे, जेकर से हमर संगठन अउ मजबूत हो सकत हे। पहली पहली घर छोड़े में तकलीफ तो होथे, फिर समय के साथ साथ सब के आदत पड़ जाथे। तोला लिखे बर मोर सरी रंग सिरागे, मोर बेरंग होना अब खले नहीं मोला। के झन डौकी राखे के शौक हे रे भड़वा, गोल्लर साले। आज तोला गोल्लर ले बइला बनाथों। तोला नेता के ऊपर पास से गोली चलाना है। भीमा और उर्मिला के बीच कुछु गड़बड़ हे, उंकर बीच मया वया के चक्कर हे लगत हे। बोल, का कहानी हे तुम्हर मन के? चल ये झंडा ला आगी लगा, जला डाल ए सरकारी कपड़ा ला। शरम आथे हमला, तोर सही गद्दार हमर आंदोलन मा हमर संग मा रिहिस। नीचे रख बंदूक। झन मारो मोर मया के चिन्हा ला। जब सबला मोर से छीन डारे हस, तो मोला जियत काबर छोड़े? काबर? मोर संगी, कइसे भुलाहूं? ये माटी राधा के मया के माटी हे। तोर मया मोर आँखी मा, मोर हृदय मा, मोर नस नस में बुहावत लहू के कन कन में समाए हे भीमा। गाड़ियों का काफिला सुकमा से जगदलपुर की ओर जा रहा है। लोकेशन झीरम घाटी, ओवर। कौन है धर्मा? मैं हूँ धर्मा। नइ बाँचय चोला संगी कोलिहा के चाल मा, फंस जाबो लगथे का मेकरा के जाल मा। मछरी बर गरी तरी चारा फंसाए हे, देखत हवय टुकुर टुकुर आँखी गड़ाए हे। पाछू पाछू हमला गिरहा कुदावत हे, बने भाग भांचा पल्ला पुलिस आवत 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 हे।